श्री राम। Hello, hello, check, hello, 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 check, hello, hello. जय राम, जय श्री सीताराम। Hello, hello, check, hello. Hello, hello, check, hello, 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 check, hello. लेवा, हम संकेत पावत हन, भैया मन ध्वनि विस्तार यंत्र से जुड़ गए हे। अउ बिल्कुल जोश खरोश के साथ में और एकदम ताजगी के साथ में अपना राम कथा सुनना है। जाड़ तो नहीं लागत दाई हो? ये दादा, जाड़ ला मत कह, जब ले यहाँ सिरौद खुर्द में जब से रामायण चालू हे, ते दिन ले जाड़ अब्बड़ लागत हे। अउ जब ले जाड़ लागत हे, मोला वो संत पवन दीवान जी के वो बात मोला याद आवत हे। बढ़िया बात कहे वो, का? Hello, hello. ये पइत जी लेवा पड़त हावय जाड़, दांत किनकिनावत हे, कान झनझनावत हे। हाँ? देख ले सहरिया मन पहिने कनटोप, दाई कहे ये टूरी लइका ला तोप। तोप ना वो? जानवर जी लइका हा तोप कइसे कहाथे, है ना? तो अब्बड़, अब्बड़ जाड़ लगत हे, लेकिन जाड़ ह पता नहीं चली। जब हमार आदरणीय चेतन दुलार भैया जब कथा प्रारंभ करही ना, कहाँ जाड़ जही पता नहीं चली। एक बार जोरदार जयकारा लगाओ और मंच सौंपे बर जावत हन हरा रोशनी के साथ में सुंदरकांड के पावन प्रसंग और सुंदर कथावाचक भैया चेतन दुलार देवांगन जी ला सादर मंच माइक दर्शक दीर्घा समर्पित है। बोल सियापति रामचंद्र की जय। राम हरे रामा, हे राम हरे रामा, राम हरे रामा, हे राम हरे रामा, राम हरे रामा, हे राम हरे रामा, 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 हे राम हरे रामा, हे राम हरे रामा, राम हरे रामा, हे राम हरे रामा। सुमिरन दीप जलाय के, धरो हृदय में ध्यान। शरण पड़े की लाज रखो, ऐ मेरे श्री राम। कृपा इतना ना करना प्रभु जी, सर चढ़ जाऊं बन के फूल। दया इतना कर दे दाता, सदा रहूं चरणों की धूल। मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर। तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर। बोलिए राजा रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, सभापति तुलसीदास जी महाराज की जय। सत्संग के अमरइया म ज्ञान के शीतल मंद सुगंधित पुरवैया लेवत बइठे पावन ग्राम सिरौर, अउ इहें के हमर जम्मो दाई माई मन ला, जहुरिया भाई मन ला, नोनी बाबू लइका जवान मन ला, अवइया काली के सीताराम राधे श्याम जइसे नान्हे नान्हे बाल गोपाल मन ला, मधुर वाणी के धनी और बहुत ही सुंदर मानस चातक हमर परम सम्माननीय संचालक भैया महेश भाई, आयोजक समिति के जम्मो पदाधिकारी कर्मचारी साथी मन ला अउ बाहिर गांव ले श्रोता के रूप में आए जम्मो नर नारी मन ला, ध्वनि विस्तार के संयंत्रक ऑपरेटर बंधु और बहुत सुंदर पंडाल सजाने वाला कारीगर भैया, कैमरा वाला बंधु, यूट्यूब चैनल के माध्यम से जगह जगह मंडली मन के प्रचार करने वाला प्रचारक बंधु मन ला, माधुर्य मानस प्रचार समिति, ग्राम पोटियाडीह, जिला धमतरी के ये अबोध बालक मन के डाहर से हृदय से नमन प्रणाम स्वीकार करो। सज्जनों, आज बड़ा ही सौभाग्य के बात आय कि आप सबके बीच में बैठ के मानस के चर्चा करे के सुंदर अवसर मिल गे, कुछ बोले के समय मिल गे। अउ मैं का कहिहौं गा, राम कथा ला आप सब जानत हो, परिचित हो, फिर भी मोर जइसे अबोध बालक के मुंह ले सुनना चाहत हो, ये तो आप सबके उदारता अउ मोर सौभाग्य। नहीं तो सोचो तो आज के जमाना में भला कोन काकर ला सुनथे भैया। अजी बाप के बात ला बेटा नहीं सुने, बाप के बात ला बेटा नहीं सुने, गुरु के बात ला चेला नहीं सुने, सास के बात ला बहू नहीं सुने, महतारी के बात ला बेटी नहीं सुने। अरे दुनिया भर ला कोन कहय, गोसइया के बात ला घरवाली नहीं सुने। फेर आप सब मोर जइसे बालक के बात सुनत हो, ये तो एकर बर आप सब ले हृदय से नमन, बारंबार धन्यवाद। चलो, सुंदरकांड के पावन यात्रा, जिहां तुलसी बाबा जी महाराज लिखथे, हनुमान तेहि परसा कर पुनि कीन्ह प्रणाम, राम काज कीन्ह बिनु मोहि कहाँ विश्राम। श्री रामचरित मानस के पंचम सोपान सुंदरकांड के यात्रा करन। अउ सच में कहिबे ना दाई हो, तो आज के जमाना में आदमी कर सब बर समय हे वो, अउ समय नहीं हे त राम रामायण बर नहीं हे। हाँ, कोनो ल कहि के देख, चल रामायण पढ़ ले, सत्संग कर ले, आदमी कथे, ये रामायण वाला मन ला रात दिन रामायण के भूत धरे बहिनी। इहाँ रोजगार गारंटी चालू हो गे हे, तोर ददा कमाही रोजगार गारंटी ला, अइसे कहा। अच्छा, 3 घंटा के पिक्चर ला रगड़ के बैठ के देख डारही, मजा लेवत जोरदार रहिस हे, बाहुबली हे, अइसे कहा। दाई माई मन बर सांझ होवन दे, धारावाहिक के लाइन ला चालू होवन दे। अइसे चिपक ही टीवी में पूछ म, साथ निभाना साथिया, साथ निभाना साथिया। ले दे गोपी बहू रखही बहिनी, तान दूसरा चालू, ये रिश्ता क्या कहलाता है। अब आजकल तो धूम मचा दे, लौट आई नागिन। अरे बाप रे, अतका कन कोनो चालू होइस, तान कोनो ससुर कहत बेटी साग ल खो दे, वो का कही जरन दे रोगहा ल, वो सज्जन सिंह का कहत हे पहिली देखन दे। त दुनिया भर बर समय हे, राम रामायण बर समय नहीं हे, बहाना न हे त का हे। अब आजकल तो आदमी बड़े बड़े बहाना। एक झन माई लोगिन ह पड़ोसी घर हंसिया मांगे ल गे रहय, देत बहिनी तुंहर हंसिया ले कने किया। काबर बहिनी? कहे साग पोइल के दुहूं। साग पउल के लहुटा दूहूँ, दे ना। तब वो का बहाना करे, वहाँ माड़े के ठेलहा च माड़े मंटोरा, फेर देवत नी बने बहिनी। त काबर देवत नी बने? वहाँ हमर घर गोलू के पापा केहे हे, आज कोनो हँसिया मांगही झन देबे। त काबर मना करे हे? त का कहाय, गोलू के पापा केहे हे, आज मैं ठेलहा हँव बाई, ये हँसिया म दाढ़ी मेछा बनाहूँ कहिके केहे हे मोला। कल बड़े बहाना के दे होही गा, सोझे लबारी नहीं बता। एक झन लइका एक दिन स्कूल नी गे रहा, अब बिहान दिन गिस तहान गुरुजी नंगत चमकइस, अच्छा पीटों का रे, काबर नी आय काली? लइका अपने अपन रोय आवत रहे, गुरुजी, रद्दा म बड़े जन झबलू कुकुर चाब दिस मोला गा, पीरा के मारे नी आय। गुरुजी सोग लागे, कतिक पान चाबिस बेटा, पहिली नी बतात रे धन्नो, अब्बड़ गारी दे परेंव बेटा। कतेक पान हबक दिस देखा त बेटा, पूरा शरीर ल खोद डरिस, कहूँच कर दांत गड़े चिन्हा नी रहा। मास्टर समझ गे टूरा ठाढ़े लबारी मारत हे। कथे कस रे पागल, अरे कुकुर ह चाबतिस त दांत गड़े चिन्हा नी दिखतिस रे। ओ लइका का कहे, नी गुरुजी, मैं झूठ नी बोलों, मोल कुकुर चाबे हे। फेर दुख के बात तो ये हे गुरुजी, जे कुकुर मोल चाबिस ना, तेकर कर तो दांते नी रिहिस गा, भोभला हो गे रिहिस, तेकर सेती चिन्हा नी परे। अब ये बहाना नो हे त काय भैया? तो बहाना से जीवन नी चले जी। वह जीवन किस काम का जिसके जीवन में राम नहीं। सदा काम के पीछे भागे, कभी लिया कोई नाम नहीं। प्रभु का सुमरन सुबह ना किया, प्रभु का कीर्तन शाम नहीं। गृह कारज में मरी मरी जावे, कभी किया कोई धाम नहीं। अरे वह जीवन किस काम का जिसके जीवन में राम नहीं। बोलिए राजा रामचंद्र की जय। जब जब धरती मा जनम धरंव, चंदन माटी के तिलक करंव, बन के शेखर सुभाष भगत सिंह, देश के खातिर जियंव मरंव। मैं राम लखन कस रतन बनंव, नारी मा रूप सीता के, मौरध्वज जइसे दानी बनंव, रद्दा म चलंव पूरनमल के। मैं हनुमान कस वीर बनंव, संहार करंव मैं असुर दल के। मैं हितवा मन बर हार बनंव, बइरी खातिर तलवार बनंव। महिषासुर ला मारे खातिर संहत दुर्गा अवतार बनंव। मैं पथरा बनंव हिमालय के, पानी बन जातेंव गंगा के। पेड़ बनंव तो कपास बनंव, अउ कपड़ा बनंव तिरंगा के। क्यों मरते हो यारो बेवफा सनम के लिए, क्यों मरते हो यारो बेवफा सनम के लिए? अजी तुझे मरने के बाद अपना दुपट्टा ना देगा कफन के लिए। अजी मरना है तो मरो इस वतन के लिए, जो तुझे मरने के बाद भी तिरंगा देगा कफन के लिए, मरने के बाद भी तिरंगा देगा कफन के लिए। मैं पेड़ बनंव तो कपास बनंव, अउ कपड़ा बनंव तिरंगा के। अनाज बनंव तो धान बनंव, उपजाऊ धान कटोरा के। मानुष के तन हा मिलत रहय, खेलंव भारत के कोरा में। ए छत्तीसगढ़ के माटी म मैं पानी बन जातेंव जी। हर दुखिया मन ला छांव देवइया, मैं छानी बन जातेंव जी। हर दुखिया मन ला छांव देवइया, मैं छानी बन जातेंव जी। भाग जागे छत्तीसगढ़ के, भाग जागे रे। रामायण ला पढ़ के संगी सब झूमे नाचे रे। भक्ति के पानी बरसे जइसे सावन आगे रे। भक्ति के पानी बरसे जइसे सावन आगे रे। भाग जागे छत्तीसगढ़ के, भाग जागे रे। रामायण ल पढ़ के संगी झूमे नाचे रे। भक्ति के पानी बरसे सावन आगे रे। भक्ति के पानी बरसे सावन आगे रे। भाग जागे छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ के भाग जागे रे। रामायण ल पढ़ के संगी झूमै नाचे रे। भगती के पानी बरसे सावन आगे रे। भगती के पानी बरसे सावन आगे रे। रामायण के अमरैया मा कोयली कुहकी मारे जी। रामायण के अमरैया मा कोयली कुहकी मारे जी। जी जुड़ा गे, तन हरिया गे, मन मयूरा नाचे जी। जी जुड़ा गे, तन हरिया गे, मन मयूरा नाचे जी। देखो देखो बरखा रानी गीत गावे रे, करिया करिया बादर संग मा झूमै नाचे रे। भगती के पानी बरसे सावन आगे रे। भगती के पानी बरसे सावन आगे रे। छत्तीसगढ़ के बेटी कौशल्या, जेकर बेटा राम जी। छत्तीसगढ़ के बेटी कौशल्या, जेकर बेटा राम जी। नर नारी मन सुत उठ के लेथे जेकर नाम जी। नर नारी मन सुत उठ के लेथे जेकर नाम जी। गाँव गाँव मानस के तिहार आगे रे, सुख सुनता सुमत के बिहान आगे रे। भगती के पानी बरसे सावन आगे रे। भगती के पानी बरसे सावन आगे रे। भाग जागे छत्तीसगढ़ के, भाग जागे रे। रामायण ला पढ़ के संगी झूमे नाचे रे। भगती के पानी बरसे सावन आगे रे। भगती के पानी बरसे सावन आगे रे। ला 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 ला। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। हनुमान तिहि परसा कर पुनि कीन्ह प्रणाम। राम काज कीन्हे बिनु मोहि कहाँ विश्राम। बोलिए राजा रामचंद्र की जय। श्री रामचरित मानस और श्री रामचरित मानस के सुंदरकांड के यात्रा करन। चलो, एकर ले पहिली ये सिरौद गांव के हमर जम्मो दाई माई मन ला, बेटी बहिनी मन ला, बुजुर्ग सियान मन ला, भाई मन ला निवेदन कर दंव, आप सब एक बार जोरदार ताली बजा के जयकारा लगा दो। बोलिए राजा रामचंद्र की। बजइन गा बजाय ला बिचारी मन। अइसे लागत जनो मन बड़े जन बूता तियार दिसे रामायण वाले मन वो, अइसे कही। बड़े जन बूता तियारे कहिके नहीं भाई, हमर बूता कहिके। चलो एक बार जोरदार ताली के साथ जयकारा हो। बोलिए राजा रामचंद्र की। अच्छा जोरदार कहिस गा। ओ पीछू डहर के घेक्खर मन ह नी मानिस, अपत मन ह। भगवान भला करे तुंहर। श्री रामचरित मानस के पंचम सोपान सुंदरकांड, अउ सुंदर जेकर नाम ही सुंदर हे। अउ पूरा सुंदरकांड कोन ला समर्पित हे? तो हनुमान जी ला समर्पित हे। तुलसी बाबा ये कांड के नाम सुंदर रखिन, एकर सेती काबर कि सुंदरकांड में हनुमान जी महाराज हे अउ हनुमान जी पूरा सुंदरकांड ला सुंदर बना दिस भैया। हनुमान जी के यात्रा, हनुमान जी के तीन ठन यात्रा हे, तेमे से एक ठन यात्रा ये आय, भक्ति के खोज के यात्रा। सज्जनों, हनुमान जी कोन हे? तो हनुमान जी पूरा दुनिया के गुरु जी आय। तुलसी जी महाराज ओकर बर लिखिन हनुमान चालीसा में, जय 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 हनुमान गोसाई, करहु कृपा गुरु देव की नाई। जय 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 हनुमान गोसाई, करहु कृपा गुरुदेव की नाई। हनुमान जी गुरुदेव हे अउ गुरुदेव के बात ल मान के दुनिया के जीव ल गुरु के अनुसरण करना चाहिए। भक्ति ला पाए के यात्रा हनुमान जी महाराज द्वारा संपन्न किए जात हे। माता सीता के हरण होगे रावण के द्वारा, अउ जब बेंदरा भलवा के दल मन निकलिन ना, तब स्वयं प्रभा से मुलाकात होइस, अउ स्वयं प्रभा माता हे तेन किहिस, ये समुद्र ला लांघ के जे जही तौने माता सीता के सुध ला लाही। सज्जनों, वो दल के जे सियान रिहिस जामवंत जी महाराज, वो जामवंत जी प्रेरित करिस हनुमान जी ला, अरे तोर जइसे बलवान, तोर जइसे वीर के रहत ले ते चुप्पे कइसे बइठेस भैया? ये जेकर बल ह एक कनक हे, थोड़ा थोड़ा, ते मन कहत मैं अतका दुरिहा चल दूहूं, अतका दुरिहा चल दूहूं। कोनो मन कहय मैं 5 कोस चल दूहूं, कोनो कहय 10 कोस चल दूहूं, कोनो कोनो मन किहिस मैं तो 80 कोस चल दूहूं। तब जामवंत जी महाराज सुनत रहय, अतका दुरिहा के जवइया हे, थोड़ा अउ बांचे हे। तब एक झन ह कहि घलो दिस, मैं ओ पार चल दूहूं किहिस, मैं ओ पार चल दूहूं, लेकिन लहुट के आहूं अउ नहीं आहूं, तेम संशय हे। देखो यात्रा कइसे, मैं निवेदन चाहूं आप सब ले, जब सीता के पता लगाए बर, सीता कोन हे, तो शांति सीता समानीता आत्म राम विराजते। भक्ति ल खोजे के यात्रा। कोई कहे मैं 5 कोस, कोई कहे 10 कोस, कोई कहे 20 कोस, कोई कहे 80 कोस, पर कोनो कोनो मन कहे मैं पूरा पार कर दूहूं, पर लौट के आहूं अउ नहीं आहूं, तेमे शंका हे। ये शंका करने वाला कोन? तो शंका करने वाला अंगद जी महाराज। कोनो कोनो मन किहिस का अंगद जी ल विश्वास नहीं हे, मैं लहुट के आहूं कहिके। सज्जनों, अंगद जी ला विश्वास एकर सेती नहीं होत रिहिस। जब अंगद जी महाराज, अंगद जी जब गुरुकुल में पढ़त रिहिस ना, त रावण के बेटा अक्षय कुमार ओकर सहपाठी रहय। अउ अंगद ह रही रही के ओला अच्छा दंदोरे गा, दू चार मुटका जमाय। रही रही के लइकापन में झगरा होय, गुरुजी ल बता दिस, अब्बड़ मारथे गा बालिग बेटा अंगद ह। तब गुरुजी ओला सराप दे हे, अरे अंगद, ते जादा मत तप, एक आध दिन कोनो अक्षय तोला अच्छा रोस में मार दिही ना, तोर पराने छूट जाही कहिके। त बस इहीच बात के डर हे मोला, जाय बर तो चल दूं, लेकिन अक्षय कुमार हे, लहुट के आहूं नहीं आहूं, तेमे आशंका हे। अउ सुरता कर, जब हनुमान जी महाराज आहे कहिके जब पता चलिस, तब सबले पहिली रावण अपन दल से कोन ला भेजिस? अक्षय कुमार ला। काबर जानत हे, ये समुद्र ला पार करे के सामर्थ्य काकरो में हे तो वो केवल बाली के पुत्र अंगद में हे। अक्षय कुमार कथे, अरे त ओकर बर मोर ले बड़े बईद कोन होही, मोला भेज ददा, ओकर जाके मोला चटनी बना के नहीं होत, मैं अंगद नो हों। अब अक्षय कुमार ला भेजिस, हनुमान जी पता चलिस इही हरे अक्षय कुमार। तब देखो हनुमान जी महाराज वो अक्षय के क्षय पहिली करिस, काबर? अंगद के रस्ता कांटा इही हरे, पहिली मिटान दे एला। अंगद के रस्ता कांटा ला पहिली मिटान दे। अउ अक्षय कुमार के क्षय कर दिस। शब्द बड़ा जोरदार हे, अक्षय। जेकर क्षय नहीं होय तेला अक्षय कथे। लेकिन हनुमान जी वो वीर हे, वो अक्षय रिहिस तेकरो क्षय कर दिस। सज्जनों, हनुमान जी आखिर आय कोन? तो संत मन, तुलसी बाबा बड़ा सुंदर ओकर बर उदाहरण दिस। राम काज करे बर तैं जनम धरे जी, एहो बजरंग बली तैं बड़ा काम करे जी, एहो बजरंग बली तैं बड़ा काम करे जी। जनम धरे अंजना के भाखा कोती ले, पाका फर समझ के तैं बेरा ल लीले। ननपन ले तोर मन म भक्ति समागे, ज्ञान ल तैं पाए बर सबले अगवागे। तोरे नाम लेवत संत मन के पीरा हरे जी, एहो बजरंग बली तैं बड़ा काम करे जी। अब ये हनुमान जी जब लंका में गिस भैया, त उहाँ त अउ जोरदार काम करिस। का करिस? बीच गली म खेलत रहय रावण के बेटा, जावत जावत पड़ गे भैया तोर गा सपेटा। रावण के बेटा ह तोला ललकारे, दोनों पाँव ल धर के तैं धरती म कचारे। कांचा कलिंदर कस पोटा छरिया गे, अउ लंका के लइका मन ठाढ़े सुखा गे। तोरे नाम लेवत बइरी मन ला पीरा धरे जी, एहो बजरंग बली तैं बड़ा काम करे जी। हनुमान जी के जन्म ही राम काज बर होहे भैया। हनुमान जी के बल ल याद देवई जामवंत तो का किहिस, राम काज लग तब अवतारा। अउ जइसे किहिस कि राम काज के कारण तोर अवतार होहे, तब सुनत ही भयउ पर्वता कारा। हनुमान जी ला अगर प्रसन्न करना हे तब का करे लागही? तो किहिस अगर हनुमान जी ला प्रसन्न करना हे तो हनुमान के बड़ाई करे के जरूरत नहीं हे। हनुमान जी ला प्रसन्न करना हे तो राम कथा कहना पड़ही। अउ राम कथा ला सुन के हनुमान जी मगन हो जाथे भैया। हनुमान जी राम कथा के अच्छा श्रोता भी आय अउ राम कथा के अच्छा वक्ता भी आय। ओकर से अच्छा कोई वक्ता नहीं हो सके अउ हनुमान जी जइसे कोई श्रोता नहीं हो सके। जहाँ कथा चले तो हनुमान जी श्रोता बन जथे, अउ जहाँ श्रोता हे वहाँ हनुमान जी महाराज वक्ता बन जथे। ये ठउर में भी, जिहाँ 2 दिन के राम कथा चलत ना आपके गांव में सिरौद में, यहाँ भी हनुमान जी महाराज कोई न कोई रूप में जरूर बैठे हे। मैं निवेदन पूर्वक कहूँ आप सब ला, यत्र यत्र रघुनाथ कीर्तनम तत्र तत्र कृत मस्तकांजलिम। जहां जहां भी राम कथा होथे, हनुमान जी पहिली ले आके विराजित होथे। जहां जहां राम कथा आकर विराजे, जहां जहां राम कथा आकर विराजे, पहले आते हनुमान जी राम जी। जय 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 हनुमान जी राम जी हो। जहां राम कथा होथे, हनुमान जी सबले पहिली आके बैठ जथे। एकर प्रमाण मोला सुरता आथे। अभी से कुछ साल पहिली महेश भाई, मध्य प्रदेश के यात्रा करे के मोला अवसर मिलिस। मध्य प्रदेश में 3 दिन के राम कथा, अउ 3 दिन के राम कथा कहे बर मैं बालाघाट जिला गे रहेंव। अउ उहाँ जब हमन राम कथा कहे बर गेन, 3 दिन के कथा रिहिस, 2 दिन के कथा अनवरत चल गे, तीसरा दिन पहला पहर मौसम खराब हो गे रहय। पहला पहर मौसम खराब, पर पहला पहर तो बढ़िया चलिस, अउ जइसे अंतिम पहर आइस, वो सत्र के अंतिम पहर जब आइस, अतका जोरदार हवा, तूफान अउ पानी गिरना चालू, खतरा पानी। ले दे के माइक वाला मन सकेलिस माइक ला, टेंट ह त मानो बइठे परत हे। अतना खूब पानी गिरत रहय, आयोजक परिवार मन सब सामान मन ला ले दे के समेटत रहय, जतका सामान रहय ते मन ला समेट डरिस। लेकिन जब पारी आइस, जे सिंहासन में हनुमान जी महाराज ला बइठारे हे, जब पारी आइस, जे सिंहासन में हनुमान जी महाराज ला बइठारे हे, हनुमान जी के सिंहासन ला घुचा के चलो लेगो, तो सब के सब आगे, लेकिन वो सिंहासन ला हिला तक नहीं सकिस भैया। जेमे हनुमान जी बइठे हे, बिल्कुल छोटे से फोटो, लेकिन वो सिंहासन ला कोई हिला तक नहीं सकिस। अउ जब ये दृश्य ल देखिस तो गांव वाले मन अबाक रहि गे। कहे, हम तो केवल सुने रहेन कि हनुमान जी आथे कहिके, यहाँ प्रत्यक्ष प्रमाण कि हनुमान जी बाबा आके बइठे। अउ जब राम कथा उरकिस, अंतिम पहर जब समाप्त होइस, जब राम कथा उरक गे अउ रामायण जब बैकुंठ चल दिस, रामायण बैकुंठ गए विदा होय हनुमान, अउ जब उही कुर्सी ला के उठइस, तहन चुंग ले उठा डरिस सबके सब, चुंग ले उठा दिस। मोला पूर्ण विश्वास होगे हनुमान जी, सच में जहां भी राम कथा हो, आप आके पहिली बइठ जथो। यहाँ भी कोई न कोई रूप में हनुमान जी बइठे हे। चलो, वो हनुमान जी ला हाजिर नाजिर जान के एक बार आप सब जोरदार जयकारा लगा के ताली बजा दो। बोलिए हनुमान जी महाराज की जय। जय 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 हनुमान जी राम जी, जय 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 हनुमान जी राम जी, बिगड़ी बनाए सब काम जी राम जी, बिगड़ी बनाए सब काम जी राम जी हो। जहाँ जहाँ राम कथा आकर बिराजे, जहाँ जहाँ राम कथा, लाल देह लाली लसे। अवधर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन। जय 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 कपिसूर। जहाँ जहाँ राम कथा आकर बिराजे, जहाँ जहाँ राम कथा आकर बिराजे, आकर बिराजे, आकर बिराजे। पहले आते हनुमान जी राम जी, जय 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 हनुमान जी राम जी, बिगड़ी बनाए हनुमान जी राम जी हो। राम दुआरे मा तैं हा रखवार जी, राम दुआरी मा तैं हा रखवार जी, राम दुआरी मा। अतुलित बल धामम स्वर्ण शलाभ देहम, दनुज वन कृशानु ज्ञानी नाम अग्रगण्यम, सकल गुण निधानम वानराणामधीशम, रघुपति प्रिय भक्तम मातु जातम नमामि। राम दुआरी मा तैं हा रखवार जी, राम दुआरी मा तैं हा रखवार जी, तैं हा रखवार जी, तैं हा रखवार जी। कृपा बिना कोन तोर जाय सके पार जी, कृपा बिना तोर कोन जाय सके पार जी। जय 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 हनुमान जी राम जी, जय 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 हनुमान जी राम जी, जय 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 हनुमान जी राम जी, जय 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 हनुमान जी राम जी हो। लखन सिया रामचंद्र शंकर हरिओम। हनुमान तेहि परसा कर पुनि कीन्ह प्रणाम। राम काज कीन्हे बिनु मोहि कहाँ विश्राम। हनुमान तेहि परसा कर पुनि कीन्ह प्रणाम। हनुमान जी जब माता सीता के पता लगाए बर जब यात्रा प्रारंभ करिस भैया, तब याद रखो, जब जब भी कोनो व्यक्ति भक्ति के यात्रा करथे भैया, तो अनेक रद्दा म बाधा आथे। वो बाधा मन ला दूर करके हमला आगे निकलना हे। अउ पहली बाधा के रूप में हनुमान जी के आगू म कोन आइस? जल निधि रघुपति दूत बिचारी, तै मैनाक होहि श्रम हारी। रद्दा म कोन आगे? मैनाक पर्वत। ये मैनाक पर्वत कोन ए? ओ जमाना में पर्वत मन के, पहाड़ मन के डेना रहय कथे बहिनी हो, पहाड़ मन के डेना। अब वो पहाड़ मन उड़ाय, अब सोचो, वो पहाड़ उड़ात उड़ात जात रहिस होही, अउ जेकर बइठत रहिस होही, तेकर के मन का हाल होत रहिस होही खाल्हे के। कतको मन रमजा जाय, रगड़ा जाय। त इंद्र देवता ह ना सब पर्वत मन के डेना ल काटत रहय। वज्र में सब पर्वत मन के, पहाड़ मन के डेना ल काटत रहय। तब ये मैनाक पर्वत समुद्र में आके लुका हे, मैनाक पर्वत समुद्र में आके लुका हे। ये स्वर्ण हे, स्वर्ण, सोना, कंचन हे, कंचन। अउ जइसे ही ओला पता चलिस कि हनुमान जी महाराज इही रद्दा म जावत हे, मैनाक पर्वत ल देवता मन निवेदन करिस, जल निधि रघुपति दूत बिचारी, मने समुद्र निवेदन करिस, भइया हनुमान जी आत हे रद्दा म, सहयोग कर दे। मैनाक ऊपर आ गे, किहिस हनुमान जी, हनुमान तेहि परसा कर पुनि किन्ह प्रणाम। किहिस एक काम कर, एक कनिक ते बइठ जा मोर ऊपर। हनुमान जी किहिस, भइया वइसे सोना, मैं निवेदन करंव आप सब ला, हनुमान जी भी कइसन हे? हनुमान जी के अंग ला देखो, हनुमान जी कइसे हे? कनक समान। हनुमान जी महाराज कइसे हे? तो कंचन बरन विराज सुबेसा, कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा, हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मुंज जनेऊ साजे, शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। हाँ, हनुमान जी भी सोना हे, अउ ये जो पर्वत निकले वो का हरे? सोना हे। हनुमान भी सोना, अउ ये जो पर्वत निकले तहू सोना। अउ हनुमान जी जिहां जात हे, जे गांव म जात हे, वो लंका का के बने हे जानत हो? कइसे नी गोठियाव वो? तुम्हर गांव के मन नी गोठियाव का? गोठियाथो। हाँ, हुंकारू दे करो भाई। ईमानदारी से कहा, कई ठन गांव म रमायन पढ़े ल जाबे नहीं बहिनी हो। सुनइया मन के मुंह ल देखबे ते में रमायन पढ़े ल नी भाय। मुंह ल देख के रमायन पढ़े ल नी भाय, ते कतको जोरदार पढ़त रह, बढ़िया बढ़िया बतात रह कहानी कथा। ओमन अइसे बइठे रही, जानो मानो सब्बो के करजा ल उही मन ल बोहा दे का भगवान, अइसे। अउ मुंह टेड़गा करके बइठे तेकर कर का गोठियाबे? ए त अभी हाँसत हो त कतेक जोरदार लगत। अइसने हाँसत रहा, कहत हो। आजकल के मन अइसे मोबाइल ल धरथे तहन मुंह टेड़गा करके काबर फोकटे फोकट हाँसत रथे बतात। ओला हंसी नी लागही तभो ल मोबाइल अइसे टेड़गा करही अउ हाँसत रही काबर? मोर मोबाइल में फोटो ह जोरदार रही, मैं हाँसहूँ। अब सोच, 1 मिनट मुस्कुराबे त वो फोटो सुंदर हो जही, अउ अइसने जिंदगी भर मुस्कुराबे त तोर चेहरा कतेक जोरदार खिल जही, तेला बता। तेकर सेती हंसते रहना चाही। एक बार जोरदार ताली बजाओ आप सब। हंसते मुस्कुराते रहना चाही। सज्जनों, सच में हनुमान जी भी कनक हे, हनुमान जी भी कंचन हे। कंचन वरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा। अब ये पर्वत भी सोना के पर्वत हे, अउ जे गांव म जात हे वो गांव भी का से बने हे? सोना से बने हे। हाँ? कतेक जोरदार संयोग हे। हनुमान जी हा वो पर्वत ल स्पर्श करिस, कहे भइया तोर भाव ल मैं नमन करत हूँ, पर मैं निवेदन करंव आप सब ला, नकली सोना अउ नकली साधु से बचे के जरूरत हे आज दुनिया में। हाँ, नकली सोना अउ नकली साधु से बचे के जरूरत हे। अब ये दोनों हनुमान जी के जीवन में आ रहिस, नकली सोना भी अउ नकली साधु भी। सोना ल स्पर्श बस करिस, किहिस भइया ठीक हे, कोई आदमी सेवा करे तो सेवा ल स्वीकार कर लेना चाही। प्रणाम कर दिस, कर पुनि किन्ह प्रणाम, प्रणाम करिस। राम काज किन्हे बिना मोहे कहाँ विश्राम। भइया जब तक मैं राम काज नी करंव तब तक मोर जीवन में विश्राम हो ही नी सके। मैं तो राम काज के अगवा हूँ, अउ सच में भइया राम काज बर हनुमान जी अगवा आय। जहाँ भी राम कथा के काम हो, हनुमान जी सबले पहिली भिड़ जथे भइया, व्यवस्था में जुड़ जथे, ये हनुमान जी आय। राम काज किन्हे बिना मोहे कहाँ विश्राम। ठीक हे, धन्यवाद मैनाक, मैं स्पर्श करेंव अउ आगू बढ़ना चालू कर दिस। जात पवन सुत देवन देखा, जाने कछु बल बुद्धि विशेषा। देवता मन जब जावत देखिस हनुमान जी ला, तब उंकर मन में एक भाव जागिस, ये जात के बेंदरा हे, अउ जे गांव में जात हे उहां के हर व्यक्ति काय, लंका निसचर निकर निवासा। लंका म निशाचर मन रथे अउ राक्षस मन के प्रिय भोजन बेंदरा मन हरे। अब ये बेंदरा हे, हनुमान जी जात हे ते देवता मन ला शंका होगे, एक काम करो तो एकर परीक्षा लेके देखो, परीक्षा लेके देखो। काबर? जानो कहूँ बल बुद्धि विशेषा, एकर कर बल कतका हे, बुद्धि कतका हे, अउ का विशेषता हे एकर अंदर में, कतका जोरदार भइया। बल बुद्धि के परीक्षा लेके खातिर कोन ला भेजिस? सुरसा नाम अहिन के माता, पठी जाई कही तेहि बाता। सुरसा नाम अहिन कर माता। सुरसा ल भेजिस, सुरसा नाम सुने हो? सुरसा के नाम सुने हो नहीं? ये सुरसा अतका बड़ मुंह फारिस, अतका बड़ मुंह फारिस। आज जब महंगाई के बात आथे, सुरसा के नाम पहिली आथे। हैं? हमरी सैया तो खूब है कमावत, महंगाई डायन खाए जात है। हैं? आज जब जब भी महंगाई के पारी आथे, तब सुरसा के नाम पहिली आथे, सुरसा बरोबर मुंह फारे हे। हैं? विचार करो, सुरसा हा रद्दा म चल दिस, अउ सुरसा कोन ए? तो सांप मन ला जन्म देने वाली सांप के महतारी ए। अउ सांप के सबसे बड़े विशेषता, नागिन ल ते रोज के 1 लीटर नहीं, 5 लीटर दूध पिया, लेकिन एक पैसा अइसे मत कर कि मुंह डहर ले घीव निकालही के। एल दूध पिया हो बहिनी, मुंह डहर ले घीव निकालही, एक पैसा अइसे मत कर। ओल कतको दूध पिया, लेकिन मुंह से जब निकालही तब जहर निकालही। जब निकालही मुंह से तो जहर निकालही। अउ नागिन के एक ठन अउ विशेषता, जब भूख में व्याकुल हो जाथे ना बहिनी हो, त अपने जनम दे बेटी बेटा ल खा डारथे। अपने जनम दे बेटी बेटा ल खाथे, तेकर नाम नागिन। कई झन दुष्टिन नारी मन के जब उदाहरण देत रथे ना, त ओला कथे, "ते नागिन अस नागिन।" माईलोगिन मन ल उदाहरण देथे। वो नागिन अइसे होथे, जे भूख में व्याकुल होथे, त अपने लइका मन ल खाथे। मैं निवेदन चाहूँ आप सब ला, ये नागिन ए, सर्प के माता ए सुरसा, अउ किहिस कि जा, जाके हनुमान जी के तैं परीक्षा ले। अउ सच में भैया, सुरसा जाके हनुमान जी जे रद्दा म जावत रहय, ये दूसरा बाधा के रूप में प्रस्तुत होइस। बोलिए राजा रामचंद्र की जय। संगवारी रे, जिनगानी म अंधियारी हवे चारों मुड़ा, राम नाम के दिया बारी ले उजियारी होही तन मन। संगवारी रे, जिनगानी म अंधियारी हवे चारों मुड़ा, राम नाम के दिया बारी ले उजियारी होही तन मन। जिहाँ भी जाबे सुख नइ तो पाबे, जिहाँ भी जाबे सुख नइ तो पाबे, सिया राम के बिना रे। सीताराम गा ले, सीताराम गा ले, संगवारी रे, जिनगानी म अंधियारी हवे चारों मुड़ा, राम नाम के दिया बारी ले उजियारी होही तन मन। जिहाँ भी जाबे सुख नइ तो पाबे, जिहाँ भी जाबे सुख नइ तो पाबे, सिया राम के बिना रे। सीताराम गा ले, सीताराम गा ले। संगी तोर शरीर ला तैं हा खेती जान, संगी तोर शरीर ला तैं हा खेती जान, जइसे तैं बोबे वइसे पाबे पाप पुण्य के धान, जइसे तैं बोबे वइसे पाबे पाप पुण्य के धान। संगी तोर शरीर ला तैं हा खेती जान, संगी तोर शरीर ला तैं हा खेती जान, जइसे तैं बोबे वइसे पाबे पाप पुण्य के धान, जइसे तैं बोबे वइसे पाबे पाप पुण्य के धान। बारी लगाबे त भांटा तैं पाबे, बारी लगाबे त भांटा तैं पाबे, बमरी लगाबे त कांटा रे। सीताराम गा ले, सीताराम गा ले, संगवारी रे, जिनगानी म अंधियारी हवे चारों मुड़ा, राम नाम के दिया बारी ले उजियारी होही तन मना। मन के पीरा मिट जाए, अइसे वाणी बोल ले। मन के पीरा मिट जाए, अइसे वाणी बोल ले। दया धरम संग मितानी बंध ले, दया धरम संग मितानी बंध ले। मन के पीरा मिट जाए, अइसे वाणी बोल ले। मन के पीरा मिट जाए, अइसे वाणी बोल ले। बमरी लगाबे त कांटा तैं पाबे, गेहूं लगाबे त आटा तैं पाबे, बमरी लगाबे त कांटा रे। सीताराम गा ले, सीताराम गा ले, संगवारी रे, जिनगानी मा अंधियारी हवे चारों मुड़ा। राम नाम के दिया बार ले, उजियारी होही तन मन, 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 उजियारी होही तन मन। बोलिए राजा रामचंद्र की जय। आज सुरन मोहि दीन्ह आहारा, सुनत बचन कह पवन कुमारा। राम काज करि फिर मैं आवौं, सीता कै सुधि प्रभु ही सुनावौं। वो सुरसा कहना शुरू कर दिस, आज ये देवता मन मोला आहार दे हे, भोजन दे हे, ये भोजन ला खा के मैं अपन पेट ला तृप्त कर लिहां। आज सुरन मोहि दीन्ह आहारा, सुनत बचन कह पवन कुमारा। हनुमान जी हाथ जोड़ दिस, कहे, दाई ठीक हे, खा लेबे, कोई बात नहीं, अगर मोर ये तन ह तोर तन के काज लग जाए त मोर शरीर धन्य हो जाही माँ, लेकिन ओकर ले पहिली राम काज करि फिर मैं आवौं, सीता कै सुधि प्रभु ही सुनावौं। माँ, जरूर तैं मोर तन ला खा लेबे, लेकिन एकर ले पहिली राम काज करन दे मोला। अउ हनुमान जी कोन ए जानत हो? हनुमान जी वानर ए, वानर, बेंदरा वो। एरार ध्यान हे कि नहीं हे तुम्हार? हावे ना? हनुमान जी का हरे? वानर, बेंदरा। अउ जब बेंदरा कहि सकत हे, मैं राम काज करहूं कहिके, त मनखे मन ला करना चाही नहीं? मनखे मन ला वो करना चाही। लेकिन कहाँ पाबे, सब बड़ जोरदार, अउ राम काज करे बड़ ढीला। राम काज के पारी आही त, हाँ, मत पूछ, खाए बर आगू, राम काज करे बर पाछू। हाँ, अरे सब में पीछे हो जा, लेकिन राम काज में हमेशा आगू रहना चाहिए। मोला अइसे लगथे भैया कि सच में ये तन ला भगवान हा राम काज करे बर ही दे हे। याद रखो, कइसे? ये तन के सार्थकता कब हे? जब ये तन ला राम काज में लगा दिए जाए। अउ बनाने वाला कतका अनुकूल बना हे बहिनी हो, सोचो ना। मनखे शरीर ला कतका जोरदार सोच सोच के बनाइस होही भगवान ह। दू ठन हाथ, दू ठन गोड़, दू ठन आँखी, दू ठन कान, एक ठन नासिका के दू ठन छिद्र, आजू बाजू गाल, मस्तक, चुंदी, बिरोनी, कतेक जोरदार बना। कतका सोच सोच के बनाइस होही, एकदम योग्य। जे अंग ला जिही कर फिट होना हे, एकदम जोरदार परफेक्ट लगा हे। आगू पीछू नहीं हे भाई, कतका जोरदार लगा हे। मैं कभू कभू सोचथों बहिनी हो, ओ भगवान कर कइसना कइसना वाला पाना पेंचिस होही, ये मन ला टाइट करे बर, अइसे के। कतको जोरदार नवा वाला फरफट्टी लेबे ना, 2 साल चलाबे त ओकर पूरा नट बोल्ट मन ढीला पड़ जाथे। लेकिन एक आध घांव सुने हो, वो हमर घर के डोकरी हा 100 साल ले जीस बहिनी, तहन ओकर जीभ के नट हा ढीला हो गे, झर गे, अइसे कहि के। नी झरे, कतका जोरदार हे, कतका जोरदार व्यवस्था बना हे भगवान शरीर ला। ये राम काज करे के योग्य ही भैया, देख लो। अच्छा ये बताओ, एक आध दिन तुंहर गांव में भैंसी भैंसा मन के रामायण होय हे वो, छेरी बोकरा मन के? नी होय ना? त मनखेच मन करथे नहीं रामायण, हाँ? त राम कथा में हमला आगू रहना चाही। ये शरीर ला नापबे ना बहिनी, त अपन हाथ में नापबे त अपन हाथ में 3.5 हाथ के काया, 1 बीता मुड़ी। 3.5 हाथ के काया हे, 1 बीता ऊपर में मुड़ी। अब ये 1 बीता मुड़ी में भगवान सब ल हिच कर कूट कूट के भर दे हे, हिच कर आँखी, हिच कर कान, हिच कर नाक, हिच कर मुंह, हिच कर होंठ, भीतरी में 32 दांत, एक ठन जीभ, कतका जोरदार हिच कर बना हे। ये नानचिन जगह ल पूरा पैक। अब पीठी डहर ल देख लो, अतेक बढ़िया पीठ, 50 एकड़ के प्लाट पूरा खुल्ला पड़े। पूरा खाली। मैं तो कथंव भगवान, एक ठन नाके ल डार देतेस पीठ में त का बिगड़ जातिस मालिक। ले रे पीठ, ते पूरा खाली हस, नाक ला लटका देथों, अइसे कतिस त। अरे समस्या कतका होतिस सोचो, मान ली जाए नाक ह पीठ में रतिस त। सबले पहिली समस्या तो वो दर्जी बाबू मन ला, टेलर मन ला। हमर मन बर इसने कुर्ता सिलतिस, त उहाँ मन बर पोलखा, त अइसे बीचों बीच छेदा छोड़े लागतिस, ए डाले सांस लिही गा, अइसे के। अब ओकर ले बड़े समस्या खाए के बेर होतिस वो, अइसे कांवरा ल धरते ना, तहन पीछू डाहर लेगे लागतिस, ले त रे नाक, सूंघ के बता, मम्हात धुन बस्सात हे। अब ओकरो ले बड़े समस्या सुते के बेर, अलथी कलथी लेवत कोनो चित्ता हो जाते ते रोज छोलातिस तोर नाक। हाँ? अकबका जाते, सांस ले नहीं सकते। तेकर सेती बनाने वाला मालिक किहिस, नाक ते पीठ में मत लटके रह बाबू, ते चेहरा के सेंटर में लगे रह, बीच में रे, अइसे के। अब चेहरा के सेंटर में कतका जोरदार सुआ बरोबर हे नाक ह, कतका सुआ बरोबर सुंदर हे बहिनी हो, मोला मत देखो, अपन अपन ला देखो, अइसे कहा। एकदम जोरदार। अउ नाक कतका दिखे में सुंदर हे, लेकिन एकर भीतरी के रहने वाला मटेरियल कतेक खराब हे। एक एक निक में निकल जाही, देखे ल नहीं भाई तो, अतेक खराब। अच्छा, अतके ल सोचो, कान ह सुनथे, गोठियाथन तेल कान ह सुनथे नहीं हो। तब एक सुनथे का ह, ये भीतरी में छेदा हे ते ह। अब ये ऊपर ऊपर में मुरकू बरोबर लटका हे ते का बुता करत हे? ये मुरकू बरोबर लटके हे तेकर का काम हे? भगवान जानत हे, अरे मनखे, जब ते डोकरा होबे, अउ तोर आँखी कमजोर परही बाबू, अउ जब चश्मा लगाए के पारी आही, त ये मुरकू ल नी लगा रहे होते जगह खीला ठेसे लाग जाही रे, अइसे के। तेकर सेती पहिली लगा हे मुरकू ल। चेहरा एकदम जोरदार चिक्कन, अउ ऊपर में बना हे चुंदी ला, हाँ? जइसे ऊपर में चुंदी हे बहिनी हो, तइसे चेहरा भर मान ली जाए चुंदी चुंदी रही, त भलवा बरोबर नहीं हो जाबे। अतका सोच के बना हे, चेहरा ल एकदम चिक्कन, ऊपर में चुंदी, अउ ये ऊपर के चुंदी ल कतको काट, बाढ़ते जाथे, काटते जा, बाढ़ते जाथे। त जइसे ये चुंदी मन बाढ़थे, तइसे एदे चुंदी मन घलो बाढ़तिस, बिरोनी मन, तब का होतिस? ये बिरोनी चुंदी मन घलो कोनो अइसे आगू आगू म रम जातिस, त कतेक समस्या होतिस। हमन ला बनिच जतिस बाबू पीला मन ला। हाँ? हमन तो दाढ़ी मेछा कटाय ल जातेन, ततका बेर कटवई डारतेन वो। तुही मन ला होतिस हलाकानी, कतेक समस्या होतिस। बिहनिया ल झगरा हो जतिस, बिहनिया ल झगरा चालू हो जतिस, कतिस, "ए गोलू के पापा, हाँ, बिहनिया ले चाय रोटी ल ते रांधबे दई, हमर बिरोनी कटवाय बर जाबो हम ठाकुर कर," अइसे कतिस। कतेक समस्या होतिस। वो रही रही काबर उठात गा आदमी मन ला? अरे जेला भूख लागही ते उठ के जही ना गा, बइठे रहन दे। जेला जेला भूख लागही ते मन बाद में जात रही। आहन ततक बेर के फोकट उठो उठो कहात। बइठे रहो बहिनी हो, अच्छा चमचम ले बइठे रहो। हमू मन नी खान वो, भूख लागत हमू मन ला। बोलिए राजा रामचंद्र की जय। ले कतका कन उठू ते मन उठिच जाव तब गोठियाहूँ। अब्बड़ भूख लागत हो। हाँ, मैं देखत हों कोन कोन ला भूख लागत कहिके। बोलिए राजा रामचंद्र की जय। सच में बनाने वाला मालिक कतका सुंदर रचना करे, कतका जोरदार बना हे तन ला। काबर? केवल राम काज करे बर। हनुमान जी महाराज किहिस, "राम काज करि फिर मैं आवौं, सीता कै सुधि प्रभु ही सुनावौं।" हे माँ, ते मोला जरूर खा लेबे, लेकिन कब? मोला राम काज करन दे। राम काज जब कर लूहूँ ना, तब ये तन ला मैं तोर काज में लगा दूहूँ माँ। लेकिन सुरसा किहिस ना, "तब तव बदन पै ठमु आई, सत्य कहौं मोहि जान दे माई।" सुरसा माने बर तैयार नहीं हे। हनुमान जी कहे, "सत्य कहत हों माँ, मोला जावन दे।" "कवनेहु जतन देई नहीं जाना, ग्रसहि न मोहि कहेउ हनुमाना।" हनुमान जी कहे, "दाई, ते मोला मत खा, बस मोला जावन दे, राम काज करके आवन दे।" लेकिन सुरसा किहिस ना, "जोजन भर तेहि बदन पसारा, कपि तनु कीन्ह दुगन विस्तारा।" एक जोजन के अपन मुहूँ ल बढ़ाइस सुरसा ह, कहे कि मोर आगू म जे आगे, वो तो मोर भोजन बन के रही। अब मैं निवेदन कर दूं आप सब ला, ये सुरसा एक जोजन अपन मुहूँ ल फारे हे भैया, एक योजन कतका ल कहात होही? एक योजन कतका कन ला कहत होही, एक महात्मा के मुंह सुने के अवसर मिले हे। 5 किलोमीटर के कतका होथे? 1 कोस। 5 किलोमीटर के 1 कोस, अउ 5 कोस के 1 योजन, 5 कोस के 1 योजन, कतका किलोमीटर होगे? कतका कन होइस वो? 5 पंचे 25। अतका बड़ 25 किलोमीटर के अपन मुंह ल फारिस। लेकिन हनुमान जी के विशेषता ये, हनुमान जी का करे रहिस बचपन में, सुरता हे आप सब ला? बाल समय रवि भक्ष लियो तब, तीनों ही लोक भई अंधियारो। काहू सो त्रास भयो जग को यह संकट, काहू सो जात न टारो। देवन आन करी बिनती तब, छाड़ दियो रवि कष्ट निवारो। को नहीं जानत है जग में कपि संकट मोचन नाम तिहारो। हनुमान जी बचपन में सूर्य ल लील दे रहिस, सुरता हे ना आप सब ला? बाल समय रवि भक्ष लियो, तब तीनों ही लोक भयो अंधियारो। जेकर मुंह हनुमान जी महाराज सूर्य ल लीलिस त कतका बड़ रहिस होही भला, सुरता कर। ये पृथ्वी जतका बड़ हे ना, तो पृथ्वी से भी बड़े सूर्य हे। अउ ओतका बड़ सूर्य ल हनुमान जी लीलिस होही, तो ओकर मुंह कतका बड़ होइस होही बहिनी हो। हाँ? अउ वो हनुमान जी महाराज ल सुरसा एक योजन मुंह फैला हे। जोजन भर तेहि बदन पसारा, कपि तनु कीन्ह दुगुन विस्तारा। एक योजन जब सुरसा मुंह ल फैलाइस तो हनुमान जी दू योजन बढ़ाइस। 16 जोजन मुख तेहि ठयमु, तुरत पवन सुत 32 भयमु। ओला देखिस ना, त ये सुरसा ह 16 जोजन बढ़ाइस अपन मुंह ला, 16 जोजन। अब ओला देखिस तो हनुमान जी महाराज 32 योजन बढ़ाइस। हनुमान जी महाराज 32 योजन बढ़ाइस जब भैया, जस जस सुरसा बदन बढ़ावा, तास दून कपि रूप देखावा। जैसे जैसे सुरसा बढ़ात जाय, हनुमान जी भी आगू बढ़ात जाय। सत जोजन तेहि आनन कीन्हा, अति लघु रूप पवन सुत लीन्हा। अच्छा विचार करो, मान ली जाए प्रतिस्पर्धा चलते रहतिस, ये 5 जोजन तहन वो 10 जोजन, ये 20 जोजन तहन ये 40 जोजन, का ये समाप्त होतिस? का समाप्त होतिस भैया? बिल्कुल समाप्त नहीं होतिस। लेकिन हनुमान जी के एक सबले बड़े विशेषता, हनुमान जी ल उही पाय के ज्ञानी में अग्रगण्य कहिथे, ज्ञानी नाम अग्रगण्यम। हनुमान जी परम ज्ञानी हे, वो जानत हे कतका बेर रूप ला छोटे बनाना हे अउ कतका बेर रूप ला बड़े बनाना हे। अउ मैं तो ये कहंव, हनुमान जी महाराज ला बुद्धिमताम वरिष्ठम कहे हे, ये बड़ा बुद्धिमान हे। अउ मैं निवेदन चाहूं मोर बहिनी मन ला, सब्बो झन कर अक्कल हे, सब्बो झन कर बुद्धि हे, हाबे नहीं वो? नहीं हे का तुहर मन कर? हाबे ना? सबो झन कर बुद्धि हे, लेकिन मैं निवेदन चाहूं, बुद्धि के उपयोग कब अउ कइसे करना हे, तेला हनुमान जी सीखना चाही हमला। बुद्धि के उपयोग कब अउ कइसे करना हे, तो हनुमान जी से हमला सीखना चाही। अउ आजकल के मन बुद्धि के उपयोग कइसे करथे, एक छोटे से घटना बता दो। दू झन टूरा मन ह रद्दा म रेंगत रेंगत जात रहय, जवान छोकरा, दोनों झन टूरा मन रद्दा म रेंगत रेंगत जात रहय। अचानक एक ठन होटल में गरम गरम जलेबी बनत देखिस। अब गरम जलेबी बनत देखिस, तहां दोनों के लालच बाढ़िस, कथे, "खा लेतेन का यार?" एक झन टूरा कथे, "जेब में फुटहा कौड़ी नहीं हे, जलेबी खाए के बात करथस।" दूसरा टूरा कथे, "अरे, पैसा बाद में बनत रही, मोरो कर जेब में पैसा नहीं हे, फेर चल पहिली जमाथन तो।" दोनों झन होटल में गिस बहिनी हो, होटल में जलेबी मंगा के जलेबी गरम गरम खा डरिस, पेट भरा। अउ जैसे ही अब पैसा दे के पारी आइस, जलेबी खा डरिस, त एक झन टूरा जल्दी टसकों कहिके हाथ ल उत्ता धुर्रा धो के निकलत रहय। होटल वाला कथे, "ए जाने वाला, एती आ, ये जलेबी ल खा के जात हस, एकर पैसा ल का तोर बाप दिही, तोर ददा दिही पैसा ला?" ओ टूरा कथे, "जबान संभाल के बात कर होटल वाला," कहे, "कइसे बात करथस? ग्राहक ह भगवान होथे, भगवान से इसने बात करबे? ग्राहक भगवान, ओकर से इसने बात करबे?" अरे सुरता कर बने, तोर दिमाग ल ध्यान दे। मैं हा जलेबी खाए के पहिली तोर कर पैसा पटा डरे हों। जलेबी खाए के पहिली तोर कर पैसा पटा डरे हों जी, सुरता कर। होटल वाला कथे, "बाबू, मोला 16 साल हो गे रे ये होटल खोले के, आज तक कइसे कोई ग्राहक नहीं आए जे खाए के पहिली पैसा पटात होही, ते मोला ठग मत, ते मोला ठग मत।" दोनों झन के झगरा चालू, वो कहे मैं दे डरे हों, वो कहे मैं नहीं दे हों, वो कहे ते देबे नहीं करेस, ये कहे मैं दे डरे हों। तब जे दूसरा नंबर के टूरा एकरे संगे हे, ओकरो जेब में पैसा नहीं हे, वो का कहे, "देख भैया, ये तुहर दोनों झन के झगरा में मोर पैसा ल झन भुलाबे, मैं पहिली पटा डरे हों," अइसे कहे। "तुहर दोनों झन के झगरा में मोर पैसा ल मत भुलाबे।" होटल वाला कथे, "नहीं भैया, तोर सुरता हे ते पहिली जमा कर डरे हस भाई, तोर सुरता हे ते पहिली जमा कर डरे हस।" तब वो जे टूरा सन झगरा होत रहा, ते टूरा का कहे, "मैं कसम खा कहत हूँ यार, मोर दाई कसम हे, जइसे ढंग के ये टूरा पइसा दे हे, वइसने ढंग के महूँ पइसा दे हूँ भाई।" जबकि पइसा दोनों झन नी दे हे ना। त होटल वाला काबर कहा तोर पइसा सुरता हे कहिके, वो एकर सेती देखइया मन ये मत कहय, "अरे एक झन लबारी मारतिस ते मारतिस, सब झन थोड़े लबारी मारही।" अइसे मत कहय, तेकर सेती ओला कहत हे, "हाँ, सुरता हे तोर ह भाई, ते दे डरे हस यार।" तब वो टूरा का कहे, जेला फोकटे कहत हे, पइसा दे डरे हस कहिके ते ह। दिमाग के उपयोग कइसे करना हे, मैं बतात हूँ। वो का कथे, "एक काम कर यार," का, "मैं पइसा जमा करी डरे हूँ तोर कर, के रुपया हरे ये जलेबी के प्लेट?" कहे, "20 रुपया।" "त एक काम कर, 20 रुपया मोरो ल काट ले, अउ 20 रुपया संगवारी के ल घलो काट ले, 40 रुपया, अउ मैं तोला 100 रुपया दे हूँ, ते 60 रुपया मोला वापिस दे दे।" तोर झगरा समाप्त हो जाही भैया, 20 एकरो ल काट, 20 मोरो ल काट, अउ 60 रुपया वापिस दे। त एकर मतलब अइसे नहीं कि इसने जा जाके लबारी मार, वइसे नहीं कहत हूँ मैं। मोर कहे के मतलब ये कि सच में बुद्धि के उपयोग कब अउ कइसे होना चाहिए, अउ हनुमान जी से भला अउ कोन अच्छा जान सकत हे कि बुद्धि के उपयोग कब अउ कइसे करन। हनुमान जी महाराज जब सुरसा 100 जोजन मुंह फारिस, त हनुमान जी तुरंत छोटे बन गे अउ तुलसी बाबा लिखिस, "अति लघु रूप पवन सुत लीन्हा।" बिल्कुल छोटे बन गे हनुमान जी अउ तुरंत ओकर मुंह में खुसर गे अउ तुरंत मुंह में खुसर के तुरंत वापिस आ गे। भाई सोचो, 100 जोजन मुंह ल फैला रिहिस होही, त वो मुंह ल फैला रिहिस होही, ते सकेलत भी समय लगिस होही दादा। अउ हनुमान जी कतका बुद्धिमान हे, तुरंत फुर्ती के साथ तुरंत छोटे बनिस, मुंह में खुसर के बाहिर आ गे। कहे, "दाई, तोर मुंह में गे रेहेंव, ते नी लीलेस, तेल मैं का करहूं महतारी?" तब सुरसा किहिस, "बेटा, सच में मैं जान डरेंव, राम काज सब करिहहु, तुम बल बुद्धि निधान, आशीष देई गई सो हरषि चलेउ हनुमान।" समझ आ गे? पियर बत्ती जल के इशारा करत हे, रे वक्ता, तोर जबान में लगाम दे, समय डहा ध्यान दे। चलो, समय के साथ हम सब ला चलना हे। वइसे भी एकर बाद मोला पलारी के मंच जाना हे, तो कतका बेर निकलंव, वइसे मोला हो गे हे। तो चलो, चलत चलत एक छोटे से भजन, फिर वाणी विराम। इही कहत कि नवा नवा हंसिया के नवा नवा बेंट, अउ जिया जागत रही जब त अवइया साल में फेर होही भेंट। जतका झन ये आयोजन में सहयोग करे हे, वो सहयोगी बंधु मन ला मैं हृदय से नमन करंव, अउ जेकर घर से एक एक पइसा चंदा आके मंच सजाए में सहयोग करे हे, आयोजक परिवार के सम्मान में आप सब एक बार जोरदार ताली बजा के अभिनंदन कर दो। आप सब ले हृदय से नमन। भंडारा म भोजन बनाने वाला मन ला भी हृदय से धन्यवाद, अउ माइक ऑपरेटर बंधु मन ला धन्यवाद। बहुत सुंदर आपके ऑपरेटिंग रहिस भैया, हृदय से नमन। चलो, एक छोटे से भजन, फिर वाणी विराम। बोलिए राजा रामचंद्र की जय। कोई पलकों पे जाएगा, कोई कांटों पे जाएगा, यही तो रीत है जग का, जो बोया है सो पाएगा। न हाथी है, न घोड़ा है, न भाई है, न बंधु रे, अकेला आया है जग में, अकेला ही तो जाएगा। अकेला आया है जग में, अकेला ही तो जाएगा। दुनिया मा आए नर तन ला पाए, दुनिया मा आए नर तन ला पाए, कर ले मानव सही करम। लोभ मोह ला छोड़ के भैया, मन मा बसा ले दया धरम। दुनिया मा आए नर तन ला पाए, कर ले मानव सही करम। लोभ मोह ला छोड़ के भैया, मन मा बसा ले दया धरम। तोर सफल हो जाही मानव जीवन, मानव जीवन। हरि चरण में लगा ले लगन, हरि चरण में लगा ले लगन। लगा ले लगन, हरि चरण में लगा ले लगन, हरि चरण में लगा ले लगन, हरि चरण में लगा ले लगन। हरि ओम। नश्वर हे ये काया भाई, छोड़ जगत के आशा रे, छोड़ जगत के आशा रे। नश्वर हे ये काया भाई, छोड़ जगत के आशा रे, छोड़ जगत के आशा रे। मन ला निर्मल करके कर ले राम चरण मा बासा रे, राम चरण मा बासा रे। तैं हर पल हरि ला कर ले नमन, कर ले नमन। पिंजरा के मैना रे, हरि नाम से लगन लगा ले। पिंजरा के मैना रे, हरि नाम से लगन लगा ले। काहे भरोसा ये जिंदगी के, काहे भरोसा ये जिंदगी के, पीपर कस पाना रे। पिंजरा के मैना रे, हरि नाम से लगन लगा ले। पिंजरा के मैना रे, हरि नाम से लगन लगा ले, हरि नाम से लगन लगा ले, हरि नाम से लगन लगा ले, हरि नाम से लगन लगा ले। बोलिए राजा रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, बोलिए हर हर महादेव। एक जोरदार ताली आ रही है सभी के बीच से। बड़ी आरजू थी मुलाकात की, बड़ी आरजू थी मुलाकात की, ना जी भर के देखा ना बात की। अब हमर बर तो इसने हो गए चेतन भैया, अब्बड़ बेर ले इंतजार करत रहेन, अब्बड़ मन रहिस हे आप जल्दी आते हो तो एक आध घंटा बैठ के अउ गोठिया रहतेन, फिर का करबे, हमर भाग्य में आपके साथ अतनी बातचीत लिखा रहिस हे। और वास्तविक में बड़ा सुंदर मनमोहक प्रस्तुति आपके द्वारा, बहुत सुंदर यात्रा आप करात रहे और प्रसंग भी आप ला सुंदरकांड के मिले रहिस हे। हनुमान तेहि परसा कर पुनि कीन्ह प्रणाम, राम काजु कीन्हे बिनु मोहि कहाँ विश्राम। वास्तविक में आप सुंदरकांड के वो पावन प्रसंग ला लेके चलत रहे हो, जेमे हनुमंत लाल जी महाराज भक्ति की खोज में, भक्ति ला पाए बर चलत रहिस हे। और भक्ति ला पाए बर जब जीव निकलथे, तो कौन कौन से संकट के सामना करना पड़थे, वो आप बिल्कुल श्रोता समाज के पास में रखत रहे हो। सबसे पहली प्रलोभन आइस। प्रलोभन कौन? मैनाक पर्वत। मैनाक पर्वत सोना के, अउ सोना के पर्वत, आज तो सोना के छोटे से तिनका के लिए इंसान अपन रास्ता बदल देथे, लेकिन हनुमंत लाल जी महाराज समूचा सोना के पहाड़ ला भी देखे के बाद, पाए के बाद भी हनुमंत लाल जी महाराज अपन रास्ता नहीं बदलिस, आगे बढ़िस। तो आगे बढ़िस तो कौन आइस? सुरसा आइस, है ना? हाँ, सुरसा ला कथे लोकैषणा। जब कोनो आदमी धन दौलत मान सम्मान सब ला ठोकर मार के आगे बढ़े तो समाज में ओकर वाहवाही होथे। और वो आदमी चाहथे कि जब मैं मान सम्मान धन दौलत ला लात मार के आगे बढ़त हूँ भक्ति के रास्ता में, तो मोर नाम होना चाहिए, है ना? कोनो आदमी अगर मंदिर बना दे या कोनो आदमी अच्छा धर्म के काम कर दे, तो वो चाहथे कि मोर नाम होए। तो वो चाहथे पहली दिन मोर नाम पेपर में आ जाए, दूसरा दिन चाहथे मोर नाम टेलीविजन में आ जाए, और तीसरा दिन चाहथे कि पूरा समूचा दुनिया मोला जान डरे। तो यही हरे सुरसा के मुंह। और जब भक्ति की तलाश में जीव निकलथे और यही लोकैषणा में, कीर्ति के चाह में, नाम के चाह में अगर वो भटक गे, वो नाम जैसे जैसे काम करत जाही, वो बढ़त जाही आकांक्षा हा। आज मोला सिरौद के मन जानत हे, काली मोला कांटाकुड़ी के मन भी जान डरे, परन दिन पूरा जिला के मन जान डरे। तो ये चाह जब बढ़थे जीव के मन में, तो इही हरे सुरसा, ओकर मोह फैलत जथे। अउ प्रशंसा के कामना हरे ये हा, कीर्ति के कामना हरे, लोकैषणा हरे। हनुमंत लाल जी महाराज वहां से भी निकल गे। आगे चलथे तो सिंहिका मिलथे। सिंहिका कोन हे? ये ईर्ष्या हे। जब समाज में आप अच्छा काम करथो, आपके नाम होथे, तो अगल बगल में बैठे आदमी ला ओकर से जलन होथे। तो यही सिंहिका हे जो हनुमंत लाल जी महाराज ला क्षणिक मात्रा के लिए रोक दिस। बहुत गहनतम यात्रा हे और समय हमर पास में बहुत कम हे, भैया ला भी पलारी के मन जाना हे। तो अब मैं आपके सादर विदाई के लिए सम्माननीय गणेश्वर ध्रुव जी सिरौद, रोबिन यादव जी सिरौद, सीताराम यादव जी सिरौद और ललित यादव जी सिरौद, आप ला मैं निवेदन करूं, आपके माध्यम से मंच में मंचासीन हमर बड़े भैया श्री चेतन दुलार देवांगन जी और समस्त मानस परिवार के संत मन के विदाई होना हे। माधुर्य मानस प्रचार समिति बोटियाडीह धमतरी के विदाई होना हे। तो विदाई के लिए भैया मन से निवेदन, जिनकर जेकर मन के नाम मैं वाचन करे हूँ, गणेश्वर ध्रुव सिरौद, रोबिन यादव सिरौद, सीताराम यादव और ललित यादव जी, आवो, आपके माध्यम से मंच में मंचासीन मानस परिवार के विदाई होना हे। बहुत सारा दानदाता मन भैया आप ला मुद्रा पुष्प से नवाजे हे। सम्माननीय दीप नीति दक्ष गामिया ध्रुव 51 रुपया, गुप्तदान 51 रुपया, रामजी साहू सिरौद 20 रुपया, मोक्षिका मरकाम सिरौद 50 रुपया, गायत्री बर्तन भंडार कुकरेल 50 रुपया। आदरणीय क्रम में भैया कोमल यादव 10 रुपया, प्रमिला यादव 10 रुपया, जागृति कोमल यादव 10 रुपया, प्रमिला यादव 10 रुपया, योगिता यादव 10 रुपया, गुमेश्वरी यादव 10 रुपया और गेसिका यादव 10 रुपया। आदरणीय क्रम में दुर्गेश रायपरा 20 रुपया, हिमांशु पार्वती निषाद 10 रुपया, शौर्य ध्रुव 10 रुपया, टिकेश्वरी साहू 10 रुपया, भाग्यलक्ष्मी 10 रुपया, कोमेश ध्रुव बनबगौद, कुणाल ध्रुव और कुणाल बागोडार की तरफ से 10 रुपया और 50 रुपया, का नाम लिखे हे? तबीजा कि विजय ध्रुव? विजय ध्रुव के तरफ से 50 रुपए की सम्मान राशि और भुवनेश्वर मंडावी 10 रुपया, चंद्रशेखर साहू 10 रुपया, पुष्पेंद्र डामेश्वर यादव 20 रुपया, स्वर्गीय श्री अमर सिंह यादव, कंचन यादव 20 रुपया, भगवती बाई साहू कंवर की तरफ से 10 रुपया, डोमेश्वरी ध्रुव 10 रुपया, लीना दीवान 10 रुपया, हेम पुष्पा गीतांजलि यादव 20 रुपया, कुलेश्वर वैष्णवी कुंजाम 50 रुपया, रुक्मणी ध्रुव 50 रुपया, मीणा साहू 10 रुपया, चांदनी कविता नेताम 20 रुपया, कमल नारायण जयप्रकाश नेताम 30 रुपया, लवकुश ध्रुव 10 रुपया, धनवार ध्रुव 10 रुपया, लोकपाल नेताम 10 रुपया, व्यास नारायण देवांगन 20 रुपया, डेमन साहू 20 रुपया। और आइएगा भैया, इन्हीं आदरणीय शब्दों के साथ में आपको मन से सादर हम विदा करें कि मिलते रहना, मिलकर बिछड़ना जीवन का दस्तूर है, और ना चाहते हुए आपको विदा कर रहे हैं चेतन भैया, क्योंकि हम मजबूर हैं, क्योंकि हम मजबूर हैं, क्योंकि हम मजबूर हैं। एक बार जोरदार ताली बजाकर अभिनंदन कीजिएगा और विदाई दीजिएगा मानस के इन संतों को। और आइएगा, आमंत्रण भेज रहे हैं श्री गौतम ऋषि मानस परिवार सांकरा। संतों से निवेदन है, आपके पावन चरण व्यास मंच की ओर बढ़ाइएगा, आपका ही मंचन समय है। श्री गौतम ऋषि मानस परिवार सांकरा। फूल खिले चमन में प्यारी प्यारी बहार है, फूल खिले चमन में प्यारी प्यारी बहार है। आइए संतो राम दरबार में आपका ही इंतजार है, आपका ही इंतजार है। काबर कि जाड़ बढ़त हे और जाड़ बढ़त हे तो ज्यादा इंतजार भी नहीं हो सके, है ना? लेकिन मोला उम्मीद हे सिरौद के दाई मन काली भी बैठे रहिसे, पूरा मंडली झर गे, ओकर बाद भी आप मन भी बैठे रहे, तो मोला थोड़ा डर हो गे रहिसे कि अब मोला मत चढ़ा दे व्यास मंच में। रात ज्यादा होत रहा है। चलो आवो, एक बार जोरदार ताली उठाओ, हमर संत मन के शुभागमन होवत हे। श्री गौतम ऋषि मानस परिवार सांकरा और सांकरा के संत मन के शुभागमन राम दरबार में हो चुके हे, राम डेरोठी में हो चुके हे। बहुत सुंदर मंडली हे, बहुत सुंदर मानस परिवार हे। बार बार तालियां, हजार बार तालियां, बार बार तालियां, हजार बार तालियां, राम भक्तों के लिए बार बार तालियां, राम भक्तों के लिए बार बार तालियां। कई झन मन कहत होही टार गा, हम बढ़िया साल ला चमचम ले ओढ़े रथन, ताली बजाय ल करथे तब फिर निकाले के जरूरत नहीं है दाई हो, अंदरे अंदर पीटे करो इसे, अंदरे अंदर बजाय करो, लेकिन सहयोग दे करो ताली में, है ना भाई? बहुत सुंदर आप मन के सबके सहयोग। और ये 3 दिन तक लगातार, है ना, मंडली मन तो आते हे, सुनइया मन आते हे, अउ सब बर हमन ह ताली बजवा हन, सब बर प्रशंसा करवा हन। एक बार निवेदन हे आप सबसे, ये 3 दिन तक लगातार मंडली मन के वाद्य यंत्र मन ला लनइया, लेगइया भाई मन बर, संगवारी मन बर घलो एक बार जोरदार ताली होना चाहिए। आसंदी ग्रहण कीजिएगा, यथा योग्य आसन ग्रहण करने की कृपा कीजिएगा। सादर विराजिएगा। और स्वागत के लिए सम्माननीय बड़े भैया मनीष चंद्राकर जी कांटाकुड़ी, भैया शत्रुघ्न यादव सिरौद, रोहित देवांगन जी सिरौद और सम्माननीय चमरू राम ध्रुव जी सिरौद। आप आदरणीय जनों से मेरा निवेदन है, चलकर आइएगा। आयोजक परिवार ने आपको यह सम्मान सौंपा है कि आप चल करके श्री गौतम ऋषि मानस परिवार सांकरा के संतों के माथे पर मांगलिक टीका लगाकर ग्राम सिरौद का एक अतिथि सत्कार की महत्वपूर्ण भूमिका आपके द्वारा निर्वहन होना है। चल पड़िएगा, आइएगा। चलिएगा, स्वागत पाते पाते आपको भूमिका सहित मैं परिचय प्रदान करूं दर्शक दीर्घा को, श्रोताओं को। मंडली का नाम है श्री गौतम ऋषि मानस परिवार सांकरा, ग्राम सांकरा, पोस्ट सांकरा, तहसील नगरी, जिला धमतरी। व्याख्याकार की आसंदी पर परम सम्मानी, परम आदरणीय बड़े भैया भूपेश कुमार बनपेला जी, आप गोस्वामी तुलसीदास जी महाराज की महत्वपूर्ण भूमिका अदा करने जा रहे हैं। मुख्य स्वर को दुलार प्रदान कर रहे हैं सम्मानित दानवीर साहू जी। तबला पर संगति करने जा रहे हैं, तबला पर अपना थाप देने जा रहे हैं परम आदरणीय जितेंद्र विश्वकर्मा जी, पेट पर आशीष भंडारी जी और नाल पर बुलंद दास मानिकपुरी जी। बेंजो के नाजुक तारों पर उंगलियां पिरोने जा रहे हैं परम सम्मानी टीकम पुजारी जी। मंडली का उद्देश्य आपने और हमने जानना चाहा, तो आपने कहा युवा संचेतना एवं संत दर्श। और सही बात है, संत समाज, संतों का दर्शन ही जीवन का सार होता है। और कहा भी गया है, संत दर्श को जाइए तज माया अभिमान, जो जो पग आगे करे कोटिक यज्ञ समान। और लीजिएगा संतों, मानस के जिस सोपान पे आपको चर्चा करना है और जिस प्रसंग को लेकर के आपको श्रोता समाज को लेकर के चलना है राम कथा में, उस प्रसंग पुष्प से आपको जोड़ने का प्रयास करूं। अच्छा, अच्छा, बढ़िया, बढ़िया। आदरणीय भैया भूपेश कुमार बनपेला जी से निवेदन है, भैया आप हमर त्रिदिवसीय मानस महोत्सव के आप अंतिम पुष्प हो जो भगवान राघवेंद्र सरकार के चरणारविंद में पल्लवित होय बर जावत हो। और आयोजक समिति के द्वारा मोला सूचना मिलत है कि आप ला ही समापन करना है और विसर्जन करना है। और राम जन्म तो होइस, बनवास भी होइस, है ना, सेतु भी बंधा गे, सब चीज हो गे, केवल बांच गे हे रावण ह मरे बर। तो मारे के जवाबदारी आप ला हे, रावण ला मारना है, बांचना नहीं चाहिए। और गोस्वामी जी महाराज लिखत हे लंका कांड में, खैची सरासन श्रवण लगी, छाड़े सर 31, रघुनायक सायक चले, मानहु काल फनीस। जी हाँ, मिलान कर लीजिएगा, प्रसंग पुष्प लंका कांड छठा सोपान, दोहा क्रमांक 102। खैची सरासन श्रवण लगी, छाड़े सर 31, रघुनायक सायक चले, मानहु काल फनीस। और लीजिएगा, इस पावन प्रसंग के साथ में आपको यात्रा करनी है और ध्वनि विस्तार यंत्रों से अपने आप को सहेज लीजिएगा संतों, और उसके पश्चात संकेत प्रदान कीजिएगा संचालक मंच की ओर, ताकि हम आपको दर्शक दीर्घाओं से जोड़ सके, मंच से जोड़ सके। तब तक के लिए सादर जय सिया राम। जेमन भोजन करे बर गे रिहिस, मन वापस आइस कि नहीं आइस? आइस ना? अच्छा, एक आध झन ला अउ जाना है भोजन करे बर, जाना है त अभी भैया मन के चालू होए से पहले चले जाओ और ओकर बाद जल्दी से आ जाओ। भैया मन कहाथे, आयोजक समिति वाले मन ह, जेन जेन माता मन ह, बहिनी मन भोजन नहीं करे होही, है ना, अउ जे मन अतिक जाड़ में सहि जाही, है ना भैया, जाड़ में सहि जाही, वो मन आराम से जा सकथे। बाकी हाँ, और कोशिश करही भैया मन हा कि आप मन ला ज्यादा ठंडी लगही ना, तो लिटिल लिटिल चाय के व्यवस्था होही। कई झन मन तो वहाँ डाल ला सोच डारिस भैया, चाय के व्यवस्था होही भाई, छोटे छोटे चाय के व्यवस्था होही, है ना? चलो ठीक है। हाँ। हाँ। जैसे आप सब ला विदित है, हमर ये अंतिम मंडली आज के, है ना, और समापन के बेला है। समापन के बेला में बढ़िया उत्साह के साथ में, आनंद के साथ में आप सब ला राममय हो जाना है। मैं ज्यादा खुल के नहीं कहात हूँ, समझत, मैं कम कहात हूँ, आप मन ज्यादा समझो। उत्साह, आनंद, मतलब मैं का कहना चाहत हूँ, नाचना है खूब, है ना? हाँ भैया, हमें कम बोलथे, मन ज्यादा समझथे। धन्यवाद। रुचि। श्री राधे, श्री राधे, श्री राधे, श्री राधे। Hello check, hello check, hello check, hello check. Shri Radhe, Shri Radhe, Radhe. Hello check. Hello check. Shri Radhe, Shri Radhe. Hello check. Shri Radhe. Hello, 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 check, hello. Hello, hello, check, hello, hello, check. श्रोता समाज से निवेदन कि आप सबके अथक प्रयास, आप सबके अथक सहयोग से ये त्रिदिवस मानस महोत्सव सजे में और सफल होय में आप सबके बहुत बड़े महत्वपूर्ण योगदान हे। आगामी साल के लिए भी अगर जेन सज्जन वृंद के मन में भाव हे और लगथे कि अइसन मानस के महाकुंभ तो हर साल होना चाहिए और आपके दान से, आपके सहयोग से मानस मंच सजे में सफल हो पाए हे। जेन जेन श्रद्धालु मन के मन में ये भाव हे कि आने वाला साल में भी हमर तन मन धन से ये मानस के मंच फिर से सजे, तो बिल्कुल आप स्वागत योग्य हो। आयोजक परिवार से मिल करके संचालक मंच में आकर के आप आगामी साल के लिए अपन घोषणा कर सकते हो, बिल्कुल स्वागत है। विचार करे के बिल्कुल भी बात नहीं है, स्वागत है। आयोजक समिति के साथ मिल करके या तो संचालक मंच में आकर के आगामी साल के लिए आप जो भी सहयोग देना चाहते हो, वो सहयोग आप आकर के यहाँ पे अंकित कर सकत हो। धन्यवाद। अनमोल रतन ये मानुष तन, अनमोल रतन ये मानुष तन, गफलत में यूं ना गवाना, कुछ ऐसी करनी ना हो चले, फिर पाछे पड़े पछताना, फिर पाछे पड़े पछताना। सबका मालिक एक है, सबका मालिक एक है, पर राहें सबकी जुदा जुदा। आप सबके बीच में प्रस्तुत होए बर जात हे मोर दाई हो, मोर भाई हो। श्री गौतम ऋषि मानस परिवार, सांकरा, सांकरा, सांकरा। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। मयूर सवारी वाले, आजा माँ वीणा पाणी, मयूर सवारी वाले, आजा माँ वीणा पाणी, मन मा बसाहूँ तोला वो, मन मा बसाहूँ तोला वो, मयूर सवारी वाले, आजा माँ वीणा पाणी। कृपा जेकर ऊपर कर दे, खुरवा लाग जात पर्वत। आशीष मिले जेला तोर वो, ऊंका सुर भजन गावत। दिन बेरी मैं हंस वाहिनी सोरियावंव, नित भजन म तोला मैया गावत हवंव, हाँ ध्यावत हवंव। मयूर सवारी वाले, आजा माँ वीणा पाणी, मयूर सवारी वाले, आजा माँ वीणा पाणी, मन म बसाहूँ तोला वो, मन म बसाहूँ तोला वो, मयूर सवारी वाले, आजा माँ वीणा पाणी। जड़मति मोर हे मैया, कर दे न पार मोर। तैं बढ़ा दे। कर जोड़ी मैं वीणा पानी गावंव तोला वो, आस भरे हे मोर मन ले मनावंव तोला वो, हाँ मनावंव तोला वो। मयूर सवारी वाले आजा माँ वीणा पानी, मयूर सवारी वाले आजा माँ वीणा पानी, मन म बसाहूँ तोला वो, मन म बसाहूँ तोला वो। मयूर सवारी वाले आजा माँ वीणा पानी, मयूर सवारी वाले आजा माँ वीणा पानी। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। बोलो लखन सिया रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, गौरी सुत गजानंद की जय। गजाननं भूतगणादिसेवितं, कपीतजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकम्, नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। मनोजवं मारुततुल्यवेगं, जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम्। वातात्मजं वानरयूथमुख्यं, श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। तो कण कण आतुर हो जाता है, लेने से जिसका पावन नाम। हे अखिल लोक के शांति प्रदाता, श्री राजीव लोचन तुम्हें प्रणाम। श्री राजीव लोचन तुम्हें प्रणाम। ग्राम सिरौद के जम्मो नर अउ नारी, जेन मानस के गंगा ल लानिन करके मेहनत भारी, पइयां परत हों सबके चरण कमल के आरी पारी। अउ का सुनाबो जी हरि कथा ला, जेकर महिमा हे बड़ा भारी, जेकर महिमा हे बड़ा भारी। ये रामचरित्र मानस के आयोजन कर्ता समस्त पदाधिकारी मन ला, ये गांव के सुंदर रस्ता ला देखइया बुजुर्ग सियान मन ला, अउ ममता, करुणा अउ वात्सल्य के बटइया महतारी मन ला, दीदी मन ला, नौजवान मित्र मन ला, छोटे-छोटे बाल गोपाल मन ला, साथ ही ये अतिक बड़े मंच ला अपन ओजस्वी भाषा शैली से सबला ओत प्रोत करइया, सबला सकेल बटोर के रखइया आदरणीय उद्घोषक महोदय जी, साथ ही ये हमर बैसुरहा आवाज ला सुर में बना के दूर दूर तक भेजने वाला समर डीजे कांटा कुर्री डीही, साथ में ये हनुमंत लाल के रूप में बैठे हुए ना कैमरा वाला, ये भैया के, आप सबके श्री चरण में हमर श्री गौतम ऋषि मानस परिवार सांकरा नगरी के छोटे छोटे लइका मन के डहार ले सत सत प्रणाम हे, स्वीकार करो। आवो, रामचरित्र मानस के कथा अखंड हे, अपार हे, जेला हजार मुख वाला शेषनाग, देवों के देव महादेव अउ ज्ञान के देने वाली माँ सरस्वती भी अपन मुख से बखान नइ कर पाइस। तो मोर असन अज्ञानी अबोध बालक के मुख से कह पाना असंभव हे। फिर भी संत बाबा ये लेखनी लिख के छोड़े हे, मौका मिले हे, पढ़ के सुनाए के प्रयास कर, निश्चित रूप से गलती होही तो सादर अपन संगवारी जान के, सादर अपन से छोटे जान के क्षमा करे के प्रयास करो। आवो, रामचरित्र मानस में लंका कांड, अउ लंका कांड के मतलब का हे, जेला बहुत झन संत मन किहिन कि लंका कांड, एला उल्टा कर दे त काल के कांड। अउ काल काकर हे? रावण के हे। अउ मैं तो कथों रावण के नइ हे, काबर? ओला हर साल मारथन त कइसे ओकर काल होही? काकर काल हे दाई हो, बताओ। रावण के काल नइ हे, काल हे अहंकार के। वो अहंकार ला मारना हे दाई हो। रामचरित्र मानस में जो लंका कांड हे ना, अउ दोहा क्रमांक 102 के वास्तविक अर्थ हे, हमर जो भीतरी में जो अहंकार हे, उही ल मारना हे। काबर? रामायण तो गांव-गांव में होथे, ये 102 नंबर के कांड ह पता नहीं के बार पढ़े जात हे, पता नहीं हजारों साल से रावण ल हम मारत आत हन, लेकिन मरत हे का? नहीं मरत हे। लेकिन वास्तव में एकर उद्देश्य जो हे, 102 नंबर कांड, दोहा क्रमांक के मतलब ये हे कि हमर जो अंदर में अहंकार बइठे हे दाई हो, उही ल मारना हे। अउ सब झन मारे ला हो, हे ना? मारे ला हो नहीं, नोनी हो? हाँ, सब झन मारे ला हे। अउ मारबोच कहिके बइठे हे मन ह। जइसे हमला मारना रहिन कही ना, ते आ तो भला, हम तोला मारबोच अइसे कहिके। हाँ, तो ओसने सब के सब झन बइठे हो, समझ में आगे कि सब कोन ला मारना हे, अपन अंदर के अहंकार ला मारना हे दाई हो। अउ अहंकार ला जब मारना हे, तो सबसे पहली काम ये हे कि ये जो गोड़ हे ना, वो हमला अनुमति दिस, नहीं चल जाबो उहाँ, सत्संग होत हे उहाँ जाबो। अउ वास्तव में हम किष्किंधा कांड में देखन ना, तो ये जो पौरी हे, ये जो पैर हे, ओला पवित्र कहाँ पर होथे? तो ये बताए हे संत बाबा हा कि जिहाँ सत्संग होथे, जिहाँ भगवत कथा होथे, जिहाँ राम के कथा होथे, उहाँ कहीं ये पौरी चल दिस, तो ये समझ जा, ये पौरी पवित्र होगे। दूसरा, पौरी अगर पवित्र नहीं होथे, ते पौरी ल का किहिस जानथो? केरा के पेड़ बताए गे हे, ये में लिखा हे। केरा के पेड़ के संज्ञा दे हे। वास्तव में केरा के पेड़ कइसे होथे जानथो? एक बार कहीं फर गे त जब तक ओला नी काटबे ना, तब तक ओमे नवा पौधा नी उगे अउ नी फरे हो। तो ये हे केरा के पौधा के समान ये पैर ला माने हे। अउ ये हाथ ला, दू ठक हाथ हे, तो जब तक ये हा राम के जिहाँ कथा होथे, उहाँ ताली नी बजाही, उहाँ दान पुण्य नी करही, उहाँ अच्छा काम नी करही, तब तक ये पैर ह, ये हाथ पवित्र नी होय, बताए हे दाई। अउ हाथ के उपमा काला दिस? हाथ के उपमा करछुल ला दिस। करछुल, करछुल के का काम हे जानथो वो? हाँ, तुंहर मन ले बढ़िया कोन जानही? कतको साग डबकत रहय कि भात डबकत रहय, मुड़ भसरा खुसेर दे, खदबिद खदबिद अइसे कर दे, हैं? अउ फेर निकाल, फेर एक कन होइस तहन फेर खुसेर, फेर खदबिद खदबिद कर, फेर निकाल। ठीक हे, लेकिन ये करछुल के दुर्भाग्य देख, अतना गरम गरम में निंगे हे, लेकिन चल तो एक कन चीख लेथों कहिके नी कहा, इही हरे। तो ये अगर हाथ ला पवित्र करना हे ना, तो हाथ ला पवित्र करना हे तो राम कथा जिहाँ सत्संग होथे, उहाँ ताली बजा के भगवान के गुणानुवाद करना हे, तब ये हाथ पवित्र होही दाई हो। आवो, ये रामचरित्र मानस के लंका कांड अउ लंका कांड में दोहा क्रमांक 102। खैंचि सरासर श्रवण लगी, छाँड़े सर 31। रघुनायक सायक चले, मानहु काल फनीस। भगवान राम निकलिस अउ कइसे करिस? खैंचि सरासर श्रवण लगी, छाँड़े सर 31, अउ रघुनायक सायक चले, मानव काल फनीस। जब परमात्मा राम वो पिनाक ला खींचिस ना, तो कहाँ तक खींचिस? कान तक खींचिस। अउ एक ठक नहीं, एक बार में के ठक निकलिस? 31, छाड़े सर 31। 31 ठक बाण निकलिस त कहाँ कहाँ लगिस होही वो? कहाँ कहाँ? अब ये एक ठक मुड़ी के दू ठक हाथ, अउ दसानन जेकर 10 ठक मुड़ी हे तेकर 20 ठक हाथ। ठीक हे, 20 ठक हाथ में 20 ठक बाण लग गे, अउ 10 ठक कहाँ लगिस? 10 ठक ओकर, 10 ठक मुड़ी रहय तेमे लगिस, अउ एक ठक कहाँ लगिस वो? ये सिरौद खुर्द के रावण के नाभि म आके लगिस का? हैं? हाँ, वो रावण के नाभि में आके एक ठक जो बाण रहिस ना, वो लगिस। अइसे करके 31 ठक बाण परमात्मा राम वो रावण ला मारे बर छोड़िस। ये सुंदर कथा हे। अउ रावण तो मर गे, ये जब बाण ला छोड़िस ना तो रावण मरथे, लेकिन रावण के मरे के पहिली का होथे, ओला हम चर्चा करबो एक भजन के पश्चात। बोलो लखन सिया रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र की जय। करौं मैं तोर वंदना, जय हो मोरे राम रमैया। करौं मैं तोर वंदना, जय हो मोरे राम रमैया। करौं मैं तोर वंदना, जय हो मोरे राम रमैया। हाथ जोड़ के माथ नवा के हो, हाथ जोड़ के माथ नवा के, लागौं तोरे पैया, करौं मैं तोर वंदना, जय हो मोरे राम रमैया। करौं मैं तोर वंदना, जय हो मोरे राम रमैया। वेद शास्त्र हा तोर गुण गावे, ऋषि मुनि हा ध्यान लगावे। वेद शास्त्र हा तोर गुण गावे, ऋषि मुनि हा ध्यान लगावे। तोर चरण ला माथ नवा के, ओ, तोर चरण ला माथ नवा के, लागौं तोरे पैया, करौं मैं तोर वंदना, जय हो मोरे राम रमैया। करौं मैं तोर वंदना, जय हो मोरे राम रमैया। सुख दुख ले तैं उबारे, अंधकार में करे उजियारे। सुख दुख ले तैं उबारे, अंधकार में करे उजियारे। तोर महिमा ला संतन गा के, ओ, तोर महिमा ला संतन गा के, पार लगाइस नैया, करौं मैं तोर वंदना, जय हो मोरे राम रमैया। करौं मैं तोर वंदना, जय हो मोरे राम रमैया। हाथ जोड़ के माथ नवा के, ओ, हाथ जोड़ के माथ नवा के, लागौं तोरे पैया, करौं मैं तोर वंदना, जय हो मोरे राम रमैया। करौं मैं तोर वंदना, करौं मैं तोर वंदना। जय हो मोरे राम रमैया। लखन सिया रामचंद्र की जय। ताके गुण गन कछु कहे, जड़ मति तुलसीदास। जिमि निज बल अनुरूप ते, माछी उड़ही आकाश। तुलसीदास ये देखिस, अउ प्रभु क्रीड़त सुर सिद्ध मुनि, अउ व्याकुल देखि कलेश। काटे सिर भुज बार बहु, सिर भुजा ल बार बार काटत हे, लेकिन मरत न भट लंकेश, लेकिन लंकेश मरत नहीं हे, अइसे कहाथे वो। अउ नी मरे के कारण का हे? तो नी मरे के कारण ये हे कि प्रभु क्रीड़त सुर सिद्ध मुनि, अउ व्याकुल देखि कलेश। जब रावण नी मरत हे ना, तो येला देखिन देवता मन तो व्याकुल हो गे, अरे रावण कइसे नी मरत हे, रावण कइसे नी मरत हे। लेकिन वो रहस्य नी जानत हे कि वास्तव में रावण मरही कइसे। तो आओ, ये रावण मरही कइसे, एला देखे के पहिली रावण के जो वंशावली हे, रावण के वंशावली दाई हो, जानत हो, सब झन जानत हो, लेकिन जइसे प्रसंग आहे तो ये वंशावली के हम थोड़ा सा चर्चा आप सबके बीच में रखन। तो वास्तव में रावण जो हे, राक्षस नो हे दाई हो, न निशाचर नो हे, लेकिन ओला उपमा दे दिए गिस, अलंकृत कर दिए गिस ओकर काम ला देख के, है ना? जइसे एकर काम ला देख के आगे हम बताबो कि खेंचि सरासन श्रवण लगि छाड़े सर 31, रघुनायक सायक चले मानहु काल फनीस। देखो, एकर परमात्मा राम ला रघुनायक कहे गे हे भैया, रघुनायक। सुनत रहो, परमात्मा राम के ना एकर अलग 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 नाम बताए हे। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ मात पिता गुरु नावहि माथा। एकर का बताइस वो नाम ला? प्रातः काल उठ के रघुनाथा कह दिस। अउ एकर काय कथे कि खेंचि सरासन श्रवण लगि छाड़े सर 31, रघुनायक सायक चले मानहु काल फनीस। एकर नाम दूसरा बदल गे, है ना? जब इंसान के जब कर्म बदलथे ना, तो वास्तव में ओकर नाम बदलत रथे दाई हो। जइसे आप सब जानत हो, जब कोई लइका छोटे रथे ना, तो ओकर नाम ला दूसरा लेथन, पिंकी होगे, चिंकू होगे, कहीं घला नाम ला लेत रथन। लेकिन जब वो लइका बढ़थे, हाँ, हमर नाम ला मत अइसन ले, वइसे कहिके, तो नाम फेर बदल जाथे। ओकर बाद जब ओकर अच्छा हो जाही, ओकर ओमे गुण आगे, तो फेर कहीं नाम बदल जाथे। बदलथे ना भैया? जइसे एक झन क्रिकेटर हे वो, जेला सचिन तेंदुलकर के नाम से वो जनम लिस, क्रिकेट खेलथे, लेकिन ओकर जब खेल ला देखिन ना, तो आदमी मन का कह दिन, क्रिकेट के भगवान कह दिन, अउ का कहिन, मास्टर ब्लास्टर कह दिन। तो कर्म के अनुरूप नाम बदलत रथे दाई हो, कर्म के अनुरूप नाम बदलथे। लेकिन एक झन ओसने रहा, वो हमर गांव में, बबा आगू में बइठे ते जानथे। एक झन हमर गांव में शांति नाम के महतारी हे, औरत, महिला। लेकिन वो शांति जइसे उठिस ना, त पूरा गांव भर में क्रांति फैलाथे वो। नाम हे शांति, अउ दिन भर मचाथे वो क्रांति। हव, जइसे वो ह तरिया में जाही ना, तो तरिया में घला झन पूछ गा, महिला मन ला वो लड़ डारथे, नल में जाही तो पानी बर लड़ डारथे। कहीं बरदी ढिलात हे कि बरदी आत हे, ततिक बेर झन पूछ, वो छत ले चघ गे, वो दे, वो दे, गइया गोबर करत हे, ओला महीच उठाहूं, अइसे कही। ओला कहीं दूसरा उठा दे, तहन झन पूछ, हाँ, मैं देखे हों ते उठा दे, अइसे कहिके। त नाम हे शांति अउ दिन भर मचाथे क्रांति। त ओकर घर वाला घला एकदम जोरदार नाम रहय गा, ओकर नाम रहय ठन ठन पाल। अउ ओकर नाम रहय ठन ठन पाल, लेकिन वो क्रांति ला, वो शांति बाई ला ना, वो ठन ठन पाल नाम ह पसंद नइ रहय। बेचारा मस्त सज्जन आदमी, वो रोज के झगरा होय, नाम बड़ा अलकरहा नाम धर दे हे तोर दई बाप मन, ठन ठन पाल। कहीं गोठियाबे त कहीं चटर्री असन लागथे, अइसे कहिके। हव। अब ओकर झगरा रोज के होय गा, ओकर झगरा सुन सुन के वो ठन ठन पाल के घला दिमाग खराब हो गे रहय। एकर कब छुट्टी मुक्ति मिलतिस, अइसे कहिके वो ठन ठन पाल घला सोचे। एक दिन अच्छच मात गे दोनों झन के बीच में। अइसे मतई मातिस ना, त वो शांति बाई कथे, जब तक ते नाम ला नी बदलबे ना, हाँ, मैं ह अपन मइके चल दूहूं, अइसे कथे। वो ठन ठन पाल तो सोचत रहय, काली के जवई आजे जाय, अइसे कहि दिस ओला। हव, वो शांति बाई रहय, ते अपन मइके जइस नो दई हो, अउ जात, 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 जात रस्ता म देखथे, अउ वो नाम के ही गुनत रहय, बड़ा अलकरहा होगे, नाम के सेती मैं अपन पति ल छोड़ के आ गे हंव, अइसे कहिके ओकर मन में लगत रहय। अब मन में लगत रहय ना, तो रस्ता में देखिस एक झन डोकरी माता ह गोबर बीनत रहय, वो चिथड़ा, चिरहा फटहा ल पहिने रहय, अउ वो ह गोबर ल बीनत रहय। एकदम सियानी ना, वो एकदम मतलब देखे में गरीबिन असन दिखत रहय। ओला पूछिस, "ए दाई, काय करत हस?" वो कथे, "नी देखस, गोबर बीनत हंव तेला।" "अच्छा, ये बता, तोर काय नाम हे?" अइसे कथे। वो कथे, "मोर नाम लक्ष्मी बाई," अइसे कथे। लक्ष्मी बाई बड़ा अलकरहा हे, एदहा गोबर बीनत हस, अउ नाम तोर लक्ष्मी बाई। वो फेर गुनत गुनत ओला आगे बढ़ गे, गोबर बीनत हे, नाम लक्ष्मी बाई। आगे बढ़िस, आगे बढ़िस त एक झन भिखारी रहय भइया, भिखारी भीख मांगत रहय, भीख मांगत रहय। ओकर नाम ल पूछिस, "ए ददा, सुन तो गा," कथे। भिखारी कथे, "काय? तोर नाम काय?" अइसे कथे। भिखारी कथे, "मोर नाम धनपाल," अइसे कथे। बड़ा अलकरहा होगे। ए दहा भीख मांगथे, नाम देखबे धनपाल। फेर गुनत गुनत आगे जइस, आगे जइस त एक झन नौजवान लड़का, किसी कारणवश ओकर मृत्यु हो गे रहय। जब आगे जइस ना, त फिर भी ओकर मन में इच्छा होइस, "कोन मरिस गा?" अइसे कथे। अउ वो हमर गांव के एक झन नौजवान लड़का हे। "अच्छा, ओकर नाम का हे?" "अमर सिंह।" अच्छा, ए दहा मर गे, ए दहा नाम हे अमर सिंह, बड़ा अलकरहा होगे। जेला देखथों तेला नाम हे, वो काम ओकर उल्टा उल्टा चलत हे। सोचिस, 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 अउ सोचे के बाद ओला ग्लानि होइस, बड़ा अलकरहा होगे, मैं नामेच के सेती छोड़ के आ गे हंव अपन पति ला। अउ नामे के सेती छोड़ के आ गे हंव किहिस अउ जइस ठन ठन पाल करा। अउ ठन ठन पाल कर जइस तहन एकदम अइसे चेहरा ल बना डारिस, अलकरहा होगे ठन ठन पाल। "मैं आ गेंव फेर से," अइसे कथे। "त का होगे?" "नहीं, मैं आ गेंव भइया, अब नइ जांव तोर चरन ला छोड़ के।" "त का होइस तेला त बता वो," अइसे कथे। त वो कथे, "गोबर बीने लक्ष्मी बाई, गोबर बीने लक्ष्मी बाई, अउ भीख मांगे धनपाल, गोबर बीने लक्ष्मी बाई, भीख मांगे धनपाल, अउ मृत्यु होगे अमरचंद के, ते बने हस ठन ठन पाल," अइसे कथे। अउ वो ठन ठन पाल के नाम ह धन्य होगे वो दिन ले। वो कथे, "मैं अब तोर चरन ला छोड़ के नइ जांव।" नाम में कुछ नइ रखे हे वो, समय के अनुसार से आदमी के नाम बदलत रथे। तो यह परमात्मा राम के भी कई ठक नाम अइस। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ माता पिता गुरु नावहि माथा। रघुनाथ केहे गिस, एकरा रघुनायक केहे गिस। कई प्रकार के नाम आहे दाई हो। आवव, एक भजन के पश्चात पुनः चर्चा करे के प्रयास करबो। बोलो लखन सिया रामचंद्र की जय। हुरे, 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 हुरे। हुरे हो, हुरे हो, हुरे हो। हुरे, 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 हुरे। हुरे हो, हुरे हो, हुरे हो। ओ, हुरे हो, हुरे हो, हुरे हो, हुरे हो, हुरे हो। हरे राम धनुष टोरइया, सीता के वरइया, सुघर चरित करे लीला के रचइया मोरे राम। तरसत हे नैना, आवय नहीं चैना, तरस दिखा के तैं जुड़ा देना चैना मोरे राम। द्वापर मा तैं बने घनश्याम हो, तैं बने घनश्याम। द्वापर मा तैं बने घनश्याम हो, तैं बने घनश्याम। गोप ग्वालिन बनाए अपन धाम हो, गोप ग्वालिन बनाए अपन धाम। गोप ग्वालिन देखे ला तरसे, तोर वियोग मा आंसू बरसाए। हरे राम धनुष टोरइया, सीता के वरइया, सुघर चरित करे लीला के रचइया मोरे राम। तरसत हे नैना, आवय नहीं चैना, तरस दिखा के तैं जुड़ा देना चैना मोरे राम। अवध के वासी देखे ला तरसे, योग मा आंसू बरसाए। हरे राम धनुष टोरइया, सीता के वरइया, सुघर चरित करे लीला या मोरे राम। नैना आवय नहीं चैना, तरस दिखा के तैं जुड़ा देना चैना। मोरे राम, मोरे राम, मोरे राम, मोरे राम, मोरे राम, मोरे राम। लखन सिया रामचंद्र की जय। उमा काल मर जाकी इच्छा, अउ सो प्रभु जन कर प्रीति परीक्षा। सुनु सर्वज्ञ चराचर नायक, प्रनत पाल सुर मुनि सुखदायक। भगवान भोलेनाथ कथे, उमा काल मर जाकी इच्छा। अउ सो प्रभु जन कर प्रीति परीक्षा। भगवान भोलेनाथ ए कथा ला माता पार्वती ल बताथे अउ कथे कि उमा काल मर जाकी इच्छा। देखो, जब रावण के हाथ कटे ना तो हाथ फिर से जुड़ जाए, सिर कटे तो सिर फिर से जुड़ जाए। तो ये सब काम ला देख के वो देवता मन हा त्राही त्राही होगे, बड़ा अलकरहा होगे। जेन काम ला करे ला, जे राक्षस ला मारे बर जा रहे हे परमात्मा, वो राक्षस तो मरते नहीं हे, अइसे कहिके। तो वो भगवान भोलेनाथ कथे, उमा काल मर जाकी इच्छा, जेकर इच्छा जसने रथे ना, वो होथे। अउ सो प्रभु जन कर प्रीति परीक्षा, अउ सुनु सर्वज्ञ चराचर नायक, अउ प्रनत पाल सुर मुनि सुखदायक। सब के सब वो देवता मन कथे कि प्रनत पाल, सुख के देने वाला परमात्मा, का हो गे हे? ये रावण मरत कइसे नहीं हे? एकर उपाय का हे? सब के सब ओकर उपाय खोजथे। तो उपाय जब खोजथे दाई हो, तो उपाय एकर का हे? तो विभीषण जी महाराज ओला बताथे कि नाभि कुंड पीयूष बस याके, अउ नाथ जियत रावण हूँ बल ताके। अउ सुनत विभीषण वचन कृपाला, हरषि गए कर बान कराला। जब ये बात ल सुनथे विभीषण जी महाराज बताथे ना कि ये परमात्मा, एकर नाभि कुंड में का हे? अमृत हे, पीयूष भरा हे। एला सबसे पहली सोखना पड़ही, एला सुखाना पड़ही। जब तक एकर नाभि कुंड में अगर अमृत हे, तब तक ये रावण के अंत होने वाला नहीं है दाई। वास्तव में देखन कि नाभि कुंड पीयूष बस याके, अउ नाथ जियत रावण बल ताके, अउ सुनत विभीषण बचन कृपाला, हरषि गए कर बान कराला। अउ परमात्मा राम जब हर्षित होकर के ओकर नाभि कुंड के पीयूष ल जब सोखना चाहथे ना, तो विकराल बाण ओकर ऊपर छोड़थे दाई हो। तब अशुभ होन लागे सब नाना, अउ रोवहि खर श्रीकाल बहु स्वाना, अउ बोलहि खग जग आरती हेतु, अउ प्रगट भये नभ जह तह केतु। है ना? आवो, मर्यादा के मंच हे दाई हो, अउ मर्यादा के मंच में मर्यादा के जब हम गुण ल गोठियाथन, तो पीला बत्ती संकेत करत हे कि 5 मिनट शेष हे, अउ आरती करना हे, विसर्जन भी करना हे। तो आवो, पीला बत्ती जइसे जलथे ना, तो पीला बत्ती ये संकेत देथे दाई हो, ये हमर जिंदगी के भी तीन पहलू होथे। जब पहली पहलू में रथन ना, तो बालपन रथे, बालपन से हमर जवानी आथे, अउ जवानी जब जाय ला चालू होथे ना, तो पीला जल जाथे दाई हो। पीला जब जलथे ना, तो ये कथे कि संभल जा बेटा, ओतिक दिन ले ते एती ओती चले रे, लेकिन अब ते राम के कथा ला सुन, राम के गुणानुवाद ला सुन। ये पीला बत्ती उही संकेत देथे दाई हो। अउ जइसे लाल जलथे ना, तो ये समझ जाओ कि अब वो बुलावा आ गे हे, वो कालों के काल, महाकाल के गण आ गे हे, हमला जाना पड़ही। ये हमर दुनिया के सत्य हे। पछताया नहीं जग में जो कभी, उसे अंत समय पछताना पड़ा। पछताया नहीं जग में जो कभी, उसे अंत समय पछताना पड़ा। कोई बाग में न ऐसा फूल खिला, जिसे खिल के न मुरझाना पड़ा। कोई बाग में न ऐसा फूल खिला, जिसे खिल के न मुरझाना पड़ा। कोई आना पड़ा, कोई जाना पड़ा, विधि का है अकाट्य निधान यहाँ, जिसे आना पड़ा उसे जाना पड़ा, जिसे आना पड़ा उसे जाना पड़ा। जेन आदमी या जेन जीव ये दुनिया में आथे दाई हो, ओला जाना पड़थे। आवो, हमर मंडली के एक उद्देश्य हे युवा संचेतना। नौजवान युवा मित्र भाई मन ला हम जगाए के प्रयास करथन कि आज पाश्चात्य सभ्यता ला देख देख के आज जो हमर जो नौजवान युवा मित्र अउ मित्र मन नहीं, बहिनी मन घला, सब वो पाश्चात्य संस्कृति में ढलत जात हे दाई हो। वो लइका मन ला आज हम एक बार कार नहीं देन, कार मत देव, लेकिन संस्कार देव। अउ बहुत अच्छा के बात हे कि हमर इहाँ अउ सब जगह के बात हे गा, ये महतारीच मन अउ नोनीच मन काबर सुनथे कथों में, नहीं? अउ ए दहा बबा मन के जगह खालीच रथे, अक्सर देखथन। खैर, मोला कोई दिक्कत नहीं हे, नहीं आहे ते। मैं ये कहत रहेंव कि जो नौजवान मित्र साथी मन हे, वो अपन पथ से भटकत जात हे। तेकर सेती कहना चाहथन कि मानव लूटता मानव को, मानव का उपहास नहीं। मानव लूटता मानव को, मानव का उपहास नहीं। जानवर भाग रहे जंगल से, खाने को घास नहीं। दोस्त पीठ में छुरी भोंकता, दोस्ती में अब विश्वास नहीं। बच्चे उसके आधा दर्जन, पर बुढ़ापे में कोई साथ नहीं, बुढ़ापे में कोई साथ नहीं। ये होथे दाई हो, आज के समाज में ये हमला देखे ल मिलथे, सुने ल मिलथे। के झन बेटा हे गा? चार झन हे, लेकिन वो चार झन बेटा अउ चार झन बहू मिलके दू झन सियान मन ला राख नहीं सके दाई हो। ये बड़ा दुखद बात होथे। जिहां राम के जिहां चर्चा होथे, उहां अइसन घटना काबर आथे कथों मैं। जे देश में भगवान राम जे समभाव के उद्देश्य लेकर के वो एक केवट, एक सबरी, छोटे छोटे जात, हर प्रकार के जीव ल सुख अउ संपन्नता दिस, ओकर देश में अइसन काबर होथे? तो ये कहे गए हे कि कहीं कोयला तो कहीं खदान बिक रहा है, कहीं कोयला तो कहीं खदान बिक रहा है, गोल गुंबद में हिंदुस्तान बिक रहा है। यूं तो कागज गल गया पानी के एक बूंद में, यूं तो कागज गल गया पानी के एक बूंद में, चंद नोटों में ईमान बिक रहा है, चंद नोटों में ईमान बिक रहा है। गुलामी का दौर चला गया, कैसे कहें साहब, गुलामी का दौर चला गया, कैसे कहें साहब, कहीं इंसानियत तो कहीं इंसान बिक रहा है, कहीं इंसानियत तो कहीं इंसान बिक रहा है। आज की नई नस्लें होश में कब रहती है, आज की नई नस्लें होश में कब रहती है, कैंटीन में चाय के सामान के साथ नशे का भी सामान बिक रहा है, नशे का भी सामान बिक रहा है। बेटे के फ्लैट के लिए, बेटे के फ्लैट के लिए बाप का मकान बिक रहा है। सीता को जन्म देने वाली इस देश को क्या हो गया है? सीता को जन्म देने वाली इस देश को क्या हो गया है? राम के इस देश में चाइना का हनुमान बिक रहा है, चाइना का हनुमान बिक रहा है। दाई हो, बात केहे म बढ़िया लागथे, सुने म बढ़िया लागथे, लेकिन जब ये चीज देखे ल मिलथे ना, बहुत दुख होथे। जे राम के देश हे, जे कृष्ण के देश हे, जे महात्मा बुद्ध के देश हे, वो देश में ये जो वृद्धाश्रम है ना, वो बंद होना चाहिए। हर इंसान ला वो अपन माता पिता ला अपन पास रखे के, सेवा करे के वो हिम्मत और हौसला होना चाहिए। मैं परमात्मा राम से निवेदन करथों कि हर नौजवान में वो हौसला दे, हिम्मत दे, अपन माता पिता बर वो सम्मान देना चाहिए। हजारों मिलेंगे चाहने वाले इस मतलबी संसार में, कि हजारों मिलेंगे चाहने वाले इस मतलबी संसार में, तोड़ लाएंगे चांद सितारे देने को उपहार में, पर माँ बाप का प्यार मत ठुकराना मेरे यार, क्योंकि वो मिलता नहीं दुनिया के किसी बाजार में, क्योंकि वो मिलता नहीं दुनिया के किसी बाजार में। वो माँ बाप के प्यार दुनिया के कोई बाजार में नहीं मिल सके दाई हो। ये बेटी मन ला कहाथों ना, अपनेच दई बाप ला नी मानना हे। जिहां सास ससुर रही, तुंहर मन के बिहाव होके जाहू, सास ससुर ला भी अपन दई बाप मानना हे। हाँ, उही मन तो देवता हे वो, उही मन भगवान हे। आवो, पीला बत्ती संकेत करत हे। बोलो लखन सिया रामचंद्र की जय। जय। परम सम्माननीय व्याख्याकार महोदय भैया भूपेश कुमार बनपेला जी से निवेदन हे, आपके गायक महोदय जी के नाम हे दानवीर साहू और आयोजक समिति के निवेदन हे कि हम दान मांगत हन ओकर से एक ठो प्यारा से भजन, ताकि जाति बिराती में बढ़िया से श्रोता समाज झूम लेवय। अइसे झूमे, अइसे झूमे, अइसे नशा में मन चूर हो जावय राम नाम के, कि काली काल परन दिन अगर कोई कहि दे, "कइसे तोर पाँव बने नइ माढ़त जी से, का करबे का, सांकरा वाला मन पिया गे, अभी तक नइ उतरे हे।" मड़ई के दिन बहाना मारत बन जाय, अइसे मैं कहत हँव। और एक झन तो महाकाल के अइसे भक्त हे, जो आप ला 20 रुपया के राशि प्रदान करे, वो फरमाइश करत हे। कलेक्शन होही त, एकर फरमाइश बड़ा जोरदार हे। लिखे हे, तोला देखे बर नैना तरस जथे राम, तोला देखे बर नैना। चलो, आपके पास जो कलेक्शन है बढ़िया से एक धमाकेदार संगीत हो जाए, जेमे सब कोई नाचे बर, गाए बर मजबूर हो जाए। बोल सियापति रामचंद्र की जय। बोलो लखन सिया रामचंद्र की जय। आप सबके हाथ ला पवित्र करना है ना, पहली बताया, सबसे शुरू तो ताली बजना चाहिए ना, अउ पैर ला पवित्र करना है तो वो सत्संग हरे भाई। जेकर इच्छा है अपन जगह में भगवान राम के नृत्य कर सकथो। अब मुस्कुराते चेहरे में ना दिखा, अजी मुस्कुराते चेहरे में ना दिखा तो मंदिर की मूरत में क्या दिखेगा? इबादत की नजर से देखो तो हर इंसान के भीतर में वो राम दिखेगा, राम दिखेगा, राम दिखेगा। बोलो लखन सिया रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र की जय। मेरे प्रभु श्री राम का लाल निशान लहराएगा। भारत के सरजमीन पर अब एक ही नारा छाएगा। जय श्री राम बोलो जय श्री राम, जय श्री राम बोलो जय श्री राम, जय श्री राम बोलो जय श्री राम, जय श्री राम बोलो जय श्री राम। हर घर में अब एक ही नाम, जय श्री राम। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, जय जय श्री राम। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, जय श्री राम। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, जय जय श्री राम। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हम हिंदू हैं बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर। हम जिद पर आ जाएं तो कर देंगे हम सबको ढेर, देंगे हम सबको ढेर, कर देंगे हम सबको ढेर। जहाँ राम ने जन्म लिया है, मंदिर वही बनाएंगे। मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे। राम नाम का भगवा सारे भारत में लहराएंगे। भारत में लहराएंगे, भारत में लहराएंगे। राम नाम का पी के प्याला, जय श्री राम। राम नाम का पी के प्याला, राम की धुन में डोलेगा। जय जय श्री राम। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। सोने का। वक्त नहीं है सोने का, वक्त नहीं है सोने का। राम राज लाने का अवसर ऐसे नहीं है खोने का। नहीं है खोने का, नहीं है खोने का। रामदूत हनुमान का नारा जय श्री राम। रामदूत हनुमान का नारा सारे जग में गूंजेगा। जय जय श्री राम। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम जय श्री राम। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। जय जय श्री राम। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। जय जय श्री राम। बोलो लखन सिया रामचंद्र की जय। अब आओ, बड़ा ही प्यारा दिन हे दाई हो। अइसने आप सबके जीवन में ये दिन जो है, हंसते मुस्कुराते, गीत गाते, ऐसे ही आप सबके जीवन मंगलमय हो बीते। आप सबसे, आप सबके लिए परमात्मा श्री राम से निवेदन हे। अउ मैं पहली भी कहेंव ना कि हमर ये मंच में, ये तोर सिरौद के ही मंच नो हे, सब जगह के मंच में ये महतारी मन, नोनी मन हे ना, सबसे आघू म बइठथे। तो ये नोनी मन के उज्जवल भविष्य ले कहना चाहूं, ये नोनी मन के जो भविष्य हे ना दाई हो, वास्तव में बहुत कष्टमय रथे। कि बेटियों की जिंदगी घिरी समस्याओं के जंगल में है। सुनो नोनी हो, कि बेटियों की जिंदगी घिरी समस्याओं के जंगल में है, फिर भी उनकी पकड़ हर दंगल में है। कि बेटियों की जिंदगी घिरी समस्याओं के जंगल में है, फिर भी उनकी पकड़ हर दंगल में है। बेटों ने छुआ है चांद की जमीं को, कि बेटों ने छुआ है चांद की जमीं को, लेकिन बेटियों की नजर अब सीधे मंगल पर है, सीधे मंगल पर है, सीधे मंगल पर है। मैं परमात्मा राम से यही कहत हूं कि सिरौद के कोई न कोई लइका वो मंगलयान में बइठे, वो मंगल ग्रह तक जाए, मोर ये निवेदन हे। आओ, आओ, आरती करबो कि भजन? अच्छा, चलिए, एक आध भजन और हो जाए। लखन सिया रामचंद्र की जय। Hello check. हाँ, एक निवेदन है आयोजक समिति की तरफ से कि भोजन भंडार में, कौशल्या भंडार में जितना भी महानुभाव हो, आप मन भरपूर सहयोग दे हो। आज 3 दिवस तक के आप मन के भरपूर सहयोग मिले हे। तो निवेदन है आप सबला कि आप में से जे जेन बंधु मन ला ये रंग में रंगना है राम जी के, तो दरबार अभी खुले हुए हैं। सादर निवेदन है, आप सब आकर के ये कार्यक्रम में आप सम्मिलित होवो, शरीक हो जावो। धन्यवाद। बोलो लखन सिया रामचंद्र की जय। राम नाम की लूट हे, अउ लूट सके तो लूट ले, अउ अंत समय पछताएगा जब प्राण जाएगा छूट। सत्संग के मजा उड़ा लेना, राम रतन धन अनमोल बानी गोठिया लेते ना। आजा उड़ा लेना। डूब के डूब के नहा ले रे संगी तैं, सत्संग के मजा उड़ा लेना। राम रतन धन अमोल बानी गोठिया लेते ना। राम रतन धन अमोल बानी गोठिया लेते ना। जय हो। पाँच ताग के हीरा सहारा कचरा मा सनाबे गा। पाँच ताग के हीरा सहारा कचरा मा गवाबे गा। संगे संगे जन सुने मिलत हे तब रो दोष लगाबे गा।